दुर्गा मैया की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे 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 मैया अंधा पुकारे। देहु नयन महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। द्वार पे तेरो मैया बझली पुकारे। द्वार पे तेरो मैया बझली पुकारे। बांझन पुकारे मैया बांझन पुकारे। बांझन पुकारे मैया बांझन पुकारे। देहु पुतुर महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर नइ आहे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय, दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो पावन हे धाम ग्राम कसिहीबारा में सुंदर छठी पावन पर्व में भगवत कथा का आयोजन होहे। तो समस्त जनता जनार्दन से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अउ बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। भजना वो। ताली बजा। बजाबे अउ गाबे त तो बनही भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। अइसे हमन ला स्वर्ग जाना हे ना, रामायण सरग निसेनी। कइसे? स्वर्ग छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे, दाई ददा। हाथ ऊपर, सब ल ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा सुनथे, ओकर जीवन में उद्गार होथे, हृदय में भगवान के भक्ति जागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब माया ओला घेरे नहीं कहना हे, ये वेद पुराण के कहना हे, हे नी? हाँ, माया वो आकर्षित नहीं कर सके ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते ल माया आकर्षित नहीं करे, जे भगवान के भक्ति ल धारण करथे। त भक्ति कोन हे? वहू माईलोगन भक्ति हे। कइसे? भगत कते त छोकरा होतिस। भक्ति कबे त माईलोगन नहीं होही जी। अब माया ह घलोक माईलोगन हे, त माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे वो। तुमन ला पूछत हंव, एती ल देख कोचक तो। एती ल देख, कथा अंते होथे, अंते ल देखबे। माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे का? बल्कि अउ झगरा हो जाही। दू चार झन बइठे, माता मन एको झन बने पहिर के रेंग दिही नी, दू चार घांव कथे, "इच्छे लुगरा पहिरे होही या, हमर मन कर नी होही, मिट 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 करत दुखही।" माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे, नी मोहा। तब माया हा भक्ति, जे भक्ति साथ में रखथे ना, हाँ, त भक्ति घलोक माता हे अउ माया हा घलोक माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान के माया घलोक भगवान के, अउ भक्ति हा घलोक भगवान के। त भक्ति ल अपनाव ददा, माया ल झन अपना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे माया ल अपनाथे तेह मरथे, अउ भक्ति ल अपनाथे तेह जीथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आय बर दोनों झन माईलोगन हे। कइसे? मइच लोगन ह जियाथे अउ मइच लोगन ह मारथे। तोर जीव लुहूं त जहूं रे घर ले कहाथे। कहीं माता मन घुसिया गे रही, त समझ जा ओकर घर नी बांचे। अब कहीं माता मन तोर बर प्रसन्न हो गे, त समझ जा जी, वो मृत्यु आही तहू ल टारे के पावर हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यवान सावित्री, हे नी? सावित्री माता सत्यवान के जीव लेगत रहिस यमराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन ओमा पति भक्ति रहिस ना, आधा बीच में जाके, अउ मोर प्राण, मोर पति के प्राण ल दे महाराज कथे, नी जाय रे, अब मर गे। जा बेटी, जा वापस जा। अतकी दिन बर एकर जीवन रहिसे। ते देबे तब मैं जाहूं महाराज। हरन भरन को दो दरन, जब भे देबे तब भे टरन किस। सावित्री हे, अब घेरी बेरी पांव परे, पांव परे म अब्बड़ पावर हे। हाँ, वो दुश्मन के पांव पर दे जी। सावित्री घेरी बेरी पांव परे, यमराज कहाय, जा न बेटी, अब एकर प्राण वापस नी आय वो, एकर जीवन अतकी दिन बर रहिसे। अब एला मिलेगा तो फेर पांव परे, खुशी रह बेटी, ले जा। फेर पांव परे, खुशी रह, फेर पांव परे, खुशी रह। घेरी बेरी पांव परिस नी, यमराज खुश होगे, घेरी बेरी मोर पांव परथस रे, का चाहिए बोल कथे, तब मोला पुत्र दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला पुत्र चाहिए। यमराज के दिमाग ओतका जुवार काम नी करिस ददा। पुत्रवती भवा कथे, त पति ल त लेगत हस, कहाँ के लोग लइका? कइसे? अरे पति इच्छा चल दिही त पुत्र कहाँ लही? त पति ल दे त पुत्र ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमराज फंस गे गा। यमराज कथे, कहाँ कहाँ मैं कहि पारेंव ददा। कइसे? त आशीर्वाद में पावर हे नी। त भक्ति ल धारण करो, अब भक्ति ल जे धारण करथे, वो मरत रथे तहू बांच जथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। ये कीरा मन तुंहर गांव लाहो ले डारत हे वो। सरी कहीं हम अब जुहा जुहा राय का के हे, ये खुसरथे रोग हा भीतरी में, अउ रेंगथे तब मरासी नी लागथे गा। अब घेरी बेरी ये मुड़ी में जाही त समझ जाव कीरा हे कहि। हमन जुहारा फुहारा नहीं होन बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बारीक बारीक कीरा हे, इहाँ खुसरही, तर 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 रेंगथे, बिनसुल के लागथे। एती मति ल खराब कर देथे। चलो ताली बजा के भजन करना है, मन आनंद हो जाए। ओकर बाद आज है ना, कथा आगे बढ़ाबो, सबके हाथ में ताली, अउ जे भजन नहीं करे ते फक ले देव। अउ जाओ सुतबे, काबर जगह खाई तब बैठे रह। तहू मन ददा मन, कहाँ जात हा? ते हा कथो जी? कहीं काम है का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के भजन करो, मन आनंद हो जाए, है ना? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे। यहाँ कैसे? ई चीज करनी। कैसे फूली नथली लेके जाई कोनो वो? अरे भगवान पर तो हाथ लटा। का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते रामचरित मानस ला हमर बीच में ननैया कोन हे? कैसे? माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई मन हरे, ददा मन नी नाने हे ददा। रामचरित मानस ला कोन नाने हे? रमेश्वरी हा? उसने कहा था ना हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित्र ला बीच में ननैया कोन हे? माता कोन? पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक हाँ बात है, शंकर जी पार्वती से शादी करके नान लिस कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कैलाश में नानिस ना, त शिव जी हाथ के पानी नी पीस, नावा नेवा नीन छोकरी आए तेकर हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाइस नहीं गा, आँखी कान मूंद के बैठ गे, अब माला जाप करत, अइसने माला, ये राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे यार, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंद के बैठ गे, नावा नेवा नीन हे ना पार्वती, हाँ, अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनी न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति अतक सुंदर हे, ओकर सुंदरता ल कोन पा सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतक सुंदर ना, ये तिल देखना वो, ये धाला देख, दूसरा चल देखाई। ताली बजा के सब लोग भजन करना है, मन आनंद हो जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम। कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना है, एला उलाना है। तब कथा म आनंद ही, मन आनंद हो जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती मैया नावा नेवा नी लेत नाने हे, अति सुंदरी माता, लेकिन ओकर हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाइस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लेवा के नानिस हे, अउ शंकर जी बैठ गे गा आँखी मूंद के। पार्वती मैया कथे आई, ये कइसे हुकेन भूके दई? नावा नेवा नी नाने हे त गोठियातिस बतरातिस, हाथ के पानी पीतिस, न हमर सन गोठियाए नहीं, न ये हमर सन बोले नहीं। अब आँखी मूंद के बैठ गे, न उहाँ घर, न घाट गा, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास। हवे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ आई, हाँ कहिथे। बइला हों, हों भाई हों, हों। अउ सांप ह तो सों भाई सों, काला गोठियाही। अब कोकलेन ह गोठियाए कि नहीं, बिछी? कइसे? उही देख के कोकलेन बने। पार्वती मैया ल बड़ा दुख हो गे। अब एक दिन, दू दिन थोरे, 10 साल ले आँखी मूंद के बैठ गे। कते पति उसने त्यागी नारी ला। नावा नेवा नी पत्नी नाने हा। अब एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो पल्ला भाग गे। हेरे माखुर खोसको तोरा सन कतको कहे। कइसे? हाँ? हमन अउ बना दे। कइसे आगे बेटी? कथे, हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हती, हाँ। हमन अउ बना डारबो कहे। कते नारी रही गा, पति नी गोठियाही ता। लेकिन पार्वती सती नारी हे महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, तब तक महूं हा जाबे नी करों किहिस गा। अउ रोज पूजा करे शिव जी कर जाय, समाधि में बइठे थे। अउ जइसने पूजा करे जाय, त एक ठन घटना घटे। कइसे? पूजा करत रहय त वो जटा म ले एक झन छोकरी निकल के झांके गा। जटा में, शंकर जी के जटा में एक झन छोकरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोकरी निकले अउ झांके, अउ हांसे ओला देख के पार्वती ला, हे नी, पूजा उजा करे, फेर खुसर जाय जटा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन देखी, दू दिन देखी, प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। सुंदर, वो पूजा करे पार्वती, ततकी जुवार वो छोकरी झांके अउ हांसे गा देख के पार्वती के मन दुख हो गे, भगवान, एकरे सेती मोर सने नी गोठियात हे। जब ए मोला प्रेमे नी करे, त कार बर बिहाव करके लाने हे। अब कब आंखी उघारही त मैं ओला पूछहूं किहिस गा। एक दिन अचानक शिव जी के नेत्र खुल गे अउ नेत्र खुलिस नी, अउ आंखी ल मूंदी के हब ले गोड़ ल धरिस गा पार्वती मैया। अउ हब ले गोड़ ल धरिस अउ कहे लगे भोलेनाथ, कइसे? मोर मन में दू ठन संशय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, का संशय हे वो? कहे लगे, जब मोला प्रेमे नी करत हव, त कार बर बिहाव करे हव, हे नी? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नी करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। त अघवा के तोर कर बुकिंग रिहिस, ते काबर हमला लाने? ते अघवा के ते बुकिंग करके राखे हस, त हमला कार बर बिहाव करे? शिव जी कथे, कोन ला कथस ओ? तोर तरवा में बइठे हे एक झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर तरवा में बइठे हे, हाँ, तोर चरण ला धर के बइठ जतिस न महाराज, ते मैं सहि जतेंव, ते परमात्मा अस मोर पति आ, अउ वो माईलोगन ह तोर तरवा में बइठ के वहाँ डिस्को डांस करत हे, अउ हम पूजा करे जाथन त हमला देख के हांसथे। कइसे? त ते पहिली बुकिंग करे रहे त मोला कार बर बिहाव करे? बता वो कोन हे तेला। शिव जी कथे, मैं नहीं बतावं, वो बइठे हे तिही ल पूछ ले कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? कोन बइठे हे वो? कथे, आंख के साथ दिखत हे तेला हम झूठ बोलबो? कइसे? ते बता कोन हे, तिही पूछ ले भाई कोन हे तेला। तब तो पार्वती जी खिसिया रहय गा। हाँ, माता मन सब ल सहि जही, एक जुवार खाय ल नी देबे तहू ल सहि जही गा। गरीब परिस्थिति म आए हन बहिनी, एक जुवार खाथन या एक जुवार नी खान, वहू ल सहि जही। गहना गुट्ठा नी लेबे, वहू ल सहि जही माता मन। कइसे करबे बहिनी, गरीब घर आए हन कहिथे ते माखुर रमजत रमजत। हे नी, अब कइसे करबो यार? जीवन यापन चलत हे। लुगरा कपड़ा पांच ठन जरूरत हे, वो दुए ठन हे, ते दुए ठन में जीवन बिता दिही वो। हाँ, लेकिन कते ल नी सहे। नारी के जीवन में अउ नारी आगे नहीं, ओला नी सहे ददा। हाँ? कइसे? अभी पिथोरा ल बइठार के एको झन ल लान दे ते मोटरसाइकिल। वो कोन हे दुखाही? मैं बजार ले कथों तोर जांगर नी चले। अउ दूसरा ल कइसे बइठार के लान? अरे वो तो बहिनी वो। काका के टूरी ये कथा सुने बर ना आई तब आई, हम का जानन दाई। हे नी? दूसरा नारी नी सहे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक मन क्रोध हो गे अउ कहे लग गे ऊपर में बइठे रहय तेला, कस वो बहिनी, ते कोन आ? हे नी, कोन आ ते हा? अरे मोर पति के चरण ल धर के ते बइठ जाते, ते मैं कहीं नी बोलतेंव। अब मोर परमात्मा के मुड़ी में बइठ के ते डिस्को डांस करत हस। कइसे? अइसे कही तब कहे लग गे, वो कोन हे, वो जटा म बइठे हे ते? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। कहे लग गे, पार्वती, मैं गंगा हूँ, गंगा, जगत पापनी, हे नी, हारनी हूँ मैं, जगत के जतका पापी हे तेकर पाप ला धो देथों, मोर में स्नान करथे ते। मैं गंगा हूँ, जगत पावनी गंगा, मैं गंगा, अइसे कहि घेरी बेरी गंगा गंगा किहिस गा। हाँ, एकर तो दिमाग गरम रहय। कइसे? पार्वती कथे ते वो गंगा, ये गंगा कथस, मैं अइसे गंगा लानहूँ। कइसे? ते जगत में तोर नाव लेवइया नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो गंगा कथे फोकट के चैलेंज मत करत हे। बड़ भारी वह गंगा लानत हे। हव, हम गंगा लानबो, अउ वो गंगा ही नहीं, ते दुनिया में तोला कोनो पूछे नहीं, का समझथस? ले ले, देखबो समय में किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे, महाराज, एक संशय अउ हे। कइसे? हाँ, तोला गोंदा फूल के हार नी मिलिस वो? हे नी, गुलाब फूल के, गोंदा फूल के, पुड़हर वाला फूल के हार ल गूंथ लेते, ते मुड़ी के माला पहिरे हे, ते का मुड़ी हे? कुकुर मुड़ी हे, धुन कोलिहा मुड़ी हे? कइसे? दुनिया में हमर बेइज्जती करत हस। जे पाथे ते कथे, ये पार्वती घर वाला कइसे हे? हम मुड़ी उड़ी पहिरे हे। कोनो मसान ल जागथे का? भूत परेत ल जागथे का? मंतर जंतर जपथे का? अइसे कथे, हे नी, हमर बेइज्जती करत हस। अइसे कहि पार्वती घुसिया गे गा। पार्वती ल कथे, "ए मुड़ी काय तेला बताव, काकर मुड़ी तेला?" अइसे किहिस नहीं, कथे, "हव, हम जानबूझ के पूछत हन, ए मुड़ी काकर हे तेला बता।" शिव जी कथे, "पार्वती, ये कुकुर के मुड़ी कोलिहा के मुड़ी नहीं हो।" त कइसे? "ये तोर मुड़ी हे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ये तोर मुड़ी," कथे। पार्वती कथे, "अई, हमर मुड़ी त हमर धड़ में जुड़े हे दई। अब मोर मुड़ी कइसे होइस?" कथे, "एक घांव बात थोरे, ते तो कई घांव मर गे। अब जे घांव मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। गन ले, 1, 2, 3, 4।" अइसे किहिस गा। "अई तब मैं मर जाथंव?" कथे, "हव।" तब पुनरपि मरणम, पुनरपि जननम। कइसे? फेर मरथस, फेर जीथस, अउ जे घांव जीथस, ते घांव मोर सन में विवाह होथे, अउ फेर मर जाथस। अई, त मैं मर जाथंव, ते हा? कथे, "हम अजर अमर हन, हे नी? अजर अमर होय जड़ी बूटी खा दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला ते प्रेम नी करस महाराज, तभे तो मोला मरे चिए चकल्लस में छोड़ दे हस। अगर मोला सच्चा प्रेम करते, त महूं ल अमर बना देते। पार्वती चरण ल धर लिस, "मालिक, अगर मोला सच्चा प्रेम करत हस ना, त महूं ल अमर बना दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चरण ल धरे हे पार्वती अउ निवेदन करे लग गे ददा। कहत हवे पार्वती शंकर भोला, कहत हवे पार्वती शंकर भोला, राम जी के कथा ला सुना दे मोला। कहत हवे पार्वती शंकर भोला, कहत हवे पार्वती शंकर भोला, राम जी के कथा ला सुना दे मोला। हरि जी के कथा ला सुना दे मोला। हरि जी के कथा ला। पार्वती कहत हे, वो बता दे पार्वती कहत हे कहीं। हे नी? सब ला ताली बजाना हे। कहत हवे पार्वती शंकर भोला, कहत हवे पार्वती शंकर भोला, राम जी के कथा ला सुना दे मोला। राम जी के कथा ला सुना दे मोला। प्रभु जी के कथा ला सुना दे मोला। प्रभु जी के कथा ला सुना दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चरण ल पकड़ लिस, महाराज, जइसने ते अमर हस, तइसने महूं ला अमर बना देते। ये मरे जिए चकल्लस ला छोड़ा देते, किहिस नी। त अजर अमर होय के कोनो जड़ी बूटी नहीं हे पार्वती, त काय हरे? कथे राम नाम अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया। मैं जहर ल पी देंव तभो बांच गेंव। अरे सच्चा अमृत कते हरे? राम नाम अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल हमन अमृत खोजत हन। कई झन कथे, "वाह, शरद पुन्नी के दिन गिरथे रे अमृत।" खीर ल टांग दे रहा छत ऊपर, 12 बजे तहन खाबो कथे। कइसे? तो अमृत टपके सोही त के साल हो गे हमला शरद पुन्नी मनात। त शरद पुन्नी मनात मनात हमर जीवन बीतत हे, अउ प्रसाद ल खात खात त एको झन तो अमर होइस होही। तुंहर गांव होही न एको झन खीर खवइया मन, जतकी खीर खाथे ततकी मरथे। शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे कहि कथन नी, कइसे? अउ अमृत गिरथे चंद्रमा ले, अइसने 88,000 ऋषि मुनि महात्मा मन सब बइठे रहंय। अउ बइठे रहंय ते मन मंथन करिन अमृत कहाँ हे? त एक झन कथे, "वा, चंद्रमा म अमृत हे जी।" हाँ, शरद पुन्नी के दिन गिरथे ते हा। अइसे किहिस नी, एक झन कथे, "त शरद पुन्नी के दिन चंद्रमा म अमृत गिरथे, त प्रसाद ल तुमन खाए हो?" हाँ, अउ कोन कोन खाई? "वा, हमर बबा मन।" "त तोर बबा जियत हे त मर गे?" "वो तो मर गे।" "त खाई त कार मरिस दो कहा?" अमृत चंद्रमा म नइ हे। अगर चंद्रमा म अमृत रतिस, त छोटे बड़े नइ होतिस ओ। दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा, कइसे? वो पूर्ण हो जातिस अमृत रतिस ते। छोटे बड़े नइ होतिस ना। एक झन कथे, "वा, समुद्र के सतह म हे जी अमृत हा, समुद्र के तरी में।" अइसे किहिस एक झन कथे, "त समुद्र के तरी म अमृत रतिस, त मछली मन कार मरतिस?" कइसे? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ल नी लड़ेर देथे वो माँ, पानी निकालबे त। त वो अमृत समुद्र म रतिस, त वो मछली कार मरतिस? कइसे? नइ हे समुद्र म अमृत। एक झन कथे, "वा, शेष नारायण के मुड़ी म हे यार अमृत हा," अइसे कहा। एक झन कथे, "शेष नारायण के मुड़ी म अमृत हे।" कहे लगे संत मन कथे, "अरे सांप में जहर हो सकथे जी, अमृत नइ हो सके।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में जहर हो सकथे, अमृत नइ हो सके। वाह, हम सुने हन ते हावे कथे, एक झन घुसिया गे ते कथे, "सांप ला ना न्या चबवाए ला, देखे जाही।" वाह, उसने कइसे चबाहूं? त तें कहत हस अमृत हे कहि। है नी, अमृत रही ते बाँच जबे, जहर रही ते मर जबे। वाह, हम सुने हन तेला कहत हन। कइसे? त जइसे पाबे तइसे थोरे बोल देबे। सांप में जहर हो सकथे, अमृत नइ हो सके। एक झन त कामी पुरुष बइठे रहय उहाँ। कई प्रकार के आदमी, है नी? त एक झन कामी पुरुष रहय ते कहे लगे, न तो चंद्रमा म अमृत हे, न तो, है नी, समुद्र के सतह म अमृत हे, न तो शेष नारायण के मुड़ी म अमृत हे। त एक झन का कहत हे, नारी के अधर में अमृत हे, नारी के ओंठ में कहत हे, माता मन के ओंठ में अमृत हे। घुसिया गे गा महात्मा हा, दोखहा। कइसे? नारी के अधर में अमृत रहतिस त ओकर घर वाला मन कार मरतिस रे? ओकर जूठा ल खा खा के अमर नइ हो जातिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पत्नी जूठा ल खातिस, दे न वो तोर ओंठ में अमृत हे, जूठा बचा के दे। आधा चाह ल ते पी, आधा ल मोला दे कतिस। काबर अमृत होय के? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर रांड़ी होतिस रे? विधवा कार होतिस? पति मरतिस काबर? कथे वा सुने रहेंव तेला कहत, त जइसे पाबे तइसे कहि देबे। कइसे? न तो चंद्रमा म अमृत हे, न तो समुद्र म अमृत हे, न तो शेष नारायण के, है नी, सिर में अमृत हे, न तो नारी के अधर में अमृत हे। त शिव जी बतात हे, सुनो, अमृत कहाँ हे? जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत, भगवान शिव जी बतात हे, जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम के नाम के अमृत शंकर जी बगरात हे, अउ उही अमृत ल पी के ये दुनिया के मन सब अमर होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम अमृत, ये बात सुंदर। पार्वती ल कहे लगे, पार्वती, राम नाम अमृत, हाँ, अउ दूसरा अमृत नहीं हे दुनिया में। अउ जीना हे त राम नाम अमृत ला गाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, मोला राम कथा सुना दे महाराज। कहे लगे, तोला भर अमर बनाहूं पार्वती, अब ये कन नी बने, अमर बना। काबर? इहाँ कई ठन जीव हे ना। प्रेम से बोल शीतला मैया की जय। कमल कौशिक लखनपुर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। निर्भय नायक ढाक से भगवान के चरण कमल में, हाँ, 100 रुपये द्रव्य दान, दोनों मिला के 200 रुपया अउ 250 रुपया होइस हे अभी। नहीं वो धीरे धीरे ही कहत हँव, भाई धीरे धीरे दिही गा बिचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, एकर अमर कथा नहीं बताओं, तब कइसे? चल हिमालय के ऊंची चोटी में चल, माउंट एवरेस्ट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब उहाँ दुए झन जाबो महाराज, कथे हव, ये सांप टेड़ू मन हे ना, ये अमर हो जाही, जेला पाही तेला ये चाबही, ये बिच्छी अमर हो गे, त जेला पाही तेला ये कोचमही। कइसे? बइला अमर हो गे, गड़बड़ करही, बघवा अमर हो गे, गड़बड़ हो जाही। तब तोला भर अमर बनाना हे, त सांप ल भिंभोरा म डार दिस, मोर हाथ ले मत आबे रे, रेहे रही। बिच्छी ल डारा म फेंक दिस। अब उतरिन दोनों झन, आघू म पार्वती जात हे, अब पाछू म शंकर जी डमरू त्रिशूल धर के रेंगे लग गे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। उतरे लगे डमरू धर के, त खाल्हे म नंदी बइठे हे। नंदी उठ गे गा। आओ, आओ, आओ महाराज, बइठो, कथे, गेट आउट, कोई जरूरत नहीं। बइठार के लेगबे, कथा सुनबे, अमर होबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे। कइसे? हमन पैदल जाबो किहिस, ले ठीक हे महाराज। नंदी घुच गे, बघवा घुच गे, केवल पार्वती अउ शिव जी बड़े जान बरगद के रुख रहय ना, उही मेर बइठ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बर के रुख रहय, तेकर भजन करे लग गे। हाँ, शंकर जी महाराज, अउ देखिस त उहाँ चिरई मन सब रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन कलोर करत रहय, अउ चिरई मन कलोर करत हे। हाँ। त शंकर जी कथे, पार्वती, तोला मोला अमर बनाना हे, अउ तोला अमर बनाना हे, ते चिरई मन सब रही, तब तक नी बने, ये चिरई मन ला खेदे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन ला, हाँ, यहाँ से दूर खेदे लागही तब बनही। कथे, उपाय करो न महाराज। तब तो शिव जी डमरू निकाले हे, अब डमरू निकाल के भजन करे लग गे। हे नी? डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपके डमरू बोले। हाय भोले डम डम आपके डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपके डमरू बोले। हाय भोले डम डम आपके डमरू बोले। सुंदर शिव जी डमरू धरे हे अउ डमरू धर के बजाय लग गे गा भोलेनाथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डमरू बजे त चिरई मन रहय, ते मन सब भागे लग गे। त बर रुख में रहय एक ठन खोर्रा, अउ खोर्रा में रहय मिट्ठू, तीन ठन अंडा पारे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीन ठन अंडा पारे हे मिट्ठू ना, त दू ठन पीला निकले हे, एक ठन अंडा घोलहा हो गे रहय, हे नी, खराब हो गे। अउ खराब हो गे त पीला फोरे रहय शिव जी कोतकी जुवार, हाँ, डमरू बाजिस हे, तब तो चिरई मन कथे रे, शिव जी के आदेश हे, हमन ला जाय लागही ददा एकल। सब चिरई मन उड़े लग गे भर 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 भर। मिट्ठू घलोक ओ दू ठन पीला ल धरिस, अउ पीला ल धर के वहू उड़ा गे गा, बांच गे खोर्रा म का घोलहा अंडा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे महाराज, अब तो चिरिया मन उड़ा गे, कइसनो करके दया करो, अब तो कथा ल बताओ। कहे लगे पार्वती, हाँ, खाल्हे म बइठ, कथा सुनना हे ते। हाँ, खाल्हे म बइठ जा, कथा सुने बर हे ते, अइसे किहिस। देखो, बंसीलाल यदु के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल शीतला मैया की जय। लिख लिख के नाम दूं मैं, समय देख के पढ़ दूं, हे नी? उद्दे बोल कबे तैती, कोन जनी का बोलत हन ना का, कट जथे कथा। त नानचन चिट्ठी लिख के नाम दे, मैं समय देख के पढ़ दूं। अउ उद्दे बोल, उद्दे धर कबे ना त ये बैठइया मन समझही, ये पइसा वसूले बर आ हे यार। कइसे? कथा सुनत रबे त रुक जथे नहीं त सुनइया ल अच्छा नहीं लागे। काबर? हमन श्रोता बने हन तब तो कथा बोलत हन। हाँ, पहिली श्रोता बने लागथे। हाँ, एला उठाए कोन हे सुतत हे? पार्वती निवेदन करे लगे, कथा ल सुना। पार्वती ल कथे, पार्वती, खाल्हे म बइठ। आघू म शिव जी बइठ गे, अउ सबले आघू म पार्वती मैया ल बइठार दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पार्वती बइठे हे, देख, कथा सुनना हे तेला आघू म बइठे लागथे ना। हाँ, चाहतिस ते ओकर अर्धांगिनी हे, पार्वती हे, ओला बगल में बइठार देतिस, लेकिन नहीं, श्रोता बनना हे तेला आघू म बइठे लागथे। कइसे? हाँ। सनमुख होई जीव मोहि जबही, अउ जन्म कोटि अगनासही तबही। जब तक आघू म नहीं, एला उठाव नहीं ला। बतात हों, सुतत हे कहि के ते। कहाँ नहीं कथा, सब आँखी मूंदे ल धरथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ पार चल दे, सुतबे ते कहा जी। वो वीडियो कैमरा वाला को पार जा, खाली पीछे में पड़गड़ परे रहे। नहीं कथे, ओ एदारी अउ ढलंग बे बता, देखू एला। सुतही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ला आघू म बइठार दिस, देखो कथा सुनना हे ना, त आघू म बइठबे, बोलइया के ओकर मुंह ल देखबे त कथा समझ आथे। कइसे? त पार्वती ला आघू म बइठारिस गा, आघू म बइठिस पार्वती, देख, ध्यान लगा कथा सुनबे, अंते तंते ध्यान मत देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये भगवान के कथा हे, अउ जे कथा ल सुनथे ते अमर हो जथे, अइसे कहि किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पार्वती कथे, हव स्वामी, भगवान के कथा, शंकर जी बोले लग गे। त गा, श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरता जज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। अइसे कहिके वंदना करिस अउ उहाँ कहे लगे, मनु अउ शतरूपा होही। ओमन भगवान के तपस्या करके पार्वती वरदान पाही, उही मन मनु अउ शतरूपा दशरथ अउ कौशल्या बने। ओकरे घर में भगवान के अवतार होही किहिस ना, पार्वती मैया कथे, "हव स्वामी, हव नाथ," अइसे कहाथे। लिख के लानबे केहेंव जी, गणेश राम यादव ठाक। गड़बड़ होही ना? हाँ। मैं ओकरे सेती बोले हों का, लिख के लान देने कनी भाई। हाँ। हाँ, ये मन ला दे दे करो। ये मन लिख के राखही। एक ठन कापी लान दे, कापी। हाँ, अब ये दे कर राख दे हमर। हाँ, एक बार बइठ के कुर्सी लगा के। हाँ, हाँ। काबर YouTube चलत हे ना, गड़बड़ होथे, कथा रुकना नहीं चाहिए। वो कथा कला काटही बिचारा मन। सीरियल चलत हे, ठीक हे, आथो अच्छा बात हे, झन देव कनी कहाँ गा, मोरे घाटा हो जाए। देव, लेकिन लिख के देव। अइसे कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया ल कथा सुनाए लग गे, अउ पार्वती कथा सुनाथे, हे नी, तब ओतकी जुवार, हाँ, शिव जी कहे लगे, "ध्यान लगा कथा सुनबे पार्वती।" हाँ, ये कथा सुनथे ते जीव अमर हो जाथे, कथे, "हव मालिक, हव स्वामी, हव नाथ," कहाथे। त कलयुग के दू झन दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा होथे तेकर पक्का आथे वो। सबले पहिली जम्हासी आही। हाँ, कही। तहन वो ओंघासी करी फेरथे, फेंक देथे, "चल दुखई तोर खटिया ढेकना बलाथे," कथे। वो टूंग ले उठी अउ घर डहर रेंगही, ओला कथा वथा से कोई मतलब नहीं। कइसे? ये दे। मैं बतात ना, वो पहिली पहुंच गे हे, राम कथा होथे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये ओंघावथे जी, ये जम्हावथे ना। ओंघावथे जी, ये जम्हावथे ना। अइसे करथे हो, अइसे। तरी डहर एक कनी जादा लठरी तहन फेर अइसे करथे। ओंघासी ह, पार्वती घलोक, वो नींद ह नी छोड़िस गा, लठर के नींद पर गे पार्वती। अउ नींद परही ते ह हुंकारू दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सुते सुते तुमन कथो का? काली खेड़हा जरी रांधबो दई कहिके। सुते सुते थोरे गोठियाबे, इंद्री शिथिल होगे, नींद पर गे। कइसे? सुते अउ मरे। कइसे? नींद पर गे पार्वती के। हव स्वामी, हव नाथ कहत रहते। कहींच नी बोलिस गा, शिव जी आंखी मूंदे हे अउ कथा चलत हे निरंतर भगवान के, राम कथा। त राम कथा के प्रभाव देखो, वो घोलहा अंडा रहय नी, हाँ, बर के खोर्रा में, तेमे का पर गे? घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे, निकल गे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 घोलहा अंडा में जीव पर गे। अब अंडा ले पीला फोर के निकल गे, मिट्ठू पीला हे, तइसने। एती ल देखना, मिट्ठू निकले हे। हम तेल देखथन, ए दे, अंडा ल फोर के निकल गे मिट्ठू हे, अउ निकलिस अउ तरी ल देखथे त शिव जी कथा बोलत, पार्वती नींद पर गे हे गा। त ये मिट्ठू खोर्रा ले हुंकारू दे लग गे, मालिक, देख तो अतका बड़ जगत पिता शंकर जी, जे कथा बोलत हे, पार्वती दई नींद पर गे हे, त हुंकारू ल मैं दे देथों किसे, ये अंडा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंडा ल फोर के वो मिट्ठू निकले, मिट्ठू कहे लग गे, "हव दादा," अइसे किहिस ओ। अउ स्वामी थोरे कही भाई, पार्वती थोरे। जगत पिता शंकर जी अउ जगत माता पार्वती। दौलत दादा तो कही का? "हव दादा, हव दादा," अइसे किहिस गा। शिव जी कथे, "अरे, ये दादा कहइया कोन हे दादा?" पार्वती स्वामी कही, भगवान कही, शंकर जी कही, प्राणनाथ कही। अब ये दादा कहत हे कोन हे? दार में काला बरी मसाला हे। अब बट ले आँखी उघार के देखथे, पार्वती नींद पर गे हे। पार्वती घुसिया गे गा शिव जी हा। "ए पार्वती," कथे, "अई, हमन नींद पर गे रही दई।" उ दिन ले वही शब्द निकले। तुमन कथो ते, कहीं हो जे, "आ गे रहे या कथा सुने ला, अई, हमन तो सूत गेन दई," कथे। अई कथे तहन दई कथे, त ददा मन का बिगाड़े हे कथे। एको झन तो ददा ल सुरियाव। कइसे? त झगड़ा होथे त ददा ल सुरियाथे एमा। हाँ? कहीं पति एको दू मुटका मार दिस नहीं त वहाँ गली निकल जाही। हम बाप के बेटिया, इहाँ मार खाय बर आए हन। अरे आन रे, भीतरी डहर कथे, तोर डेरोठी नहीं खूंदा। हम बाप के बेटिया न कथे। झगड़ा होथे तब ददा ल सुरियाथे एमा। हाँ? कहीं झगड़ा हो जाही नहीं, बाप के बेटी न, हम तो डेरोठी नहीं खूंदन, जाबे नहीं करा। हमर ददा इहाँ तोला मारे बर भेजे हे, अइसे कहत रहे। बाप के बेटी, हे नी? हमन झगड़ा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस का? कइसे? कहीं झगड़ा हो जाही त घर ले निकल, माँ कसम, इतना दू चार हूँ कहत। झगड़ा होथे ते मन, हमन, हाँ, दई कसम खाथन, एमन बाप कसम खाथे। बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पार्वती मैया कहे लगे, "अई, हमन नींद पर गे रही दई, तोर सेती दूसरा जीव अमर हो गे।" ध्यान लगा कथा सुनबे केहेंव, का करन महाराज, हमन नींद पर गे, कथे, "बा, तोर सेती दूसरा जीव अमर हो गे, अउ रहा पता लगान दे वो कहाँ हे तेला, हुंकारू मत देबे तेहा।" हव, हव भोलेनाथ की। अउ फेर कथा बोलिस गा, राम जी का अवतार धर्म की स्थापना करे बर होहे, पार्वती, ते टकराहा रहा बिचारा हा, हव ददा की बा, से ददा कहइया ये रुखेच में ददा। पिनाक त्रिशूल निकाले लगे, पिनाक त्रिशूल आज्ञा दे लगे। कोन हा? शंकर जी। पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, जय हो। तुरंत आकर काम को बनाना, काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर काम को बनाना, काम को बनाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, अच्छा होइसे पिनाक त्रिशूल बलात हे ते। पिनाक त्रिशूल कथे, प्रणाम भोलेनाथ। कइसे? त त्रिशूल आज्ञा दे लगे, दे। वो हव ददा कहत हे ना, तेकर प्राण ल हर के लानबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हव ददा कहत हे, तेकर मर्डर कर देबे रे, जा। अइसे किहिस, पार्वती कथे, अच्छा बने तो कहा, हमला गारी खवाए हे। हे नी, हव ददा कहे, तब तो शिव जी जानी, ते कहींच नी कते, त शिव जी कथा ल बोलते रहतिस, हमन नींद उबरती तहन हव कते, हमला गारी खवाए। तो प्राण नी बांचे कहिके पिनाक त्रिशूल भेजे लगे, ओमे जीव पर गे हे ददा, पिनाक त्रिशूल। तब ओमे जीव पर हे, आज्ञा के पालन करत हे वो। हाँ, पिनाक त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंकर जी त्रिशूल का के? शिव जी के त्रिशूल हा कथे, सोना के, तांबा के, चांदी के, लोहा के, कइसे? धुन लकड़ी के का के त्रिशूल हे कथो? शिव जी के त्रिशूल ह न तो सोना के, न तो चांदी के, न तो तांबा के, न तो लोहा के, तब का के त्रिशूल? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर रही ददा, तेकर हथियार बना हे देवता मन, दधीची नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? दधीची नाम के महात्मा अपन शरीर ला दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। हाँ, वज्र धरत हे इंद्र देवता, वो दधीची के पगती हे, रीढ़ के हड्डी, वज्र किहिस ओकर बबा नइ बाँचे। कइसे? सब गदा धरे हे, त्रिशूल धरे हे, अउ राम सरकार धनुष टोर दिस स्वयंवर में, वो काय? वो सब दधीची ऋषि के हाड़ा से बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे जीव पर गे हे, हे नी? वो त्रिशूल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो त्रिशूल कथे महाराज, बिना आज्ञा के पालन करे बिना वापस आंव नहीं। चले लग गे। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। दे जावन लागे देवता ए भैया जी। दे जावन लागे देवता ए भैया जी। वो त्रिशूल चले लगे गर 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 गर। अब मिट्ठू खोरना म रहा, हे भगवान, ये तो मोला मारे के आर्डर देथे, बिना मारे नी छोड़ों कहत। अउ महाकाल के त्रिशूल हे, मोर प्राण कइसे बाँचही? कहिके ये मिट्ठू उड़ाए लग गे, मालिक, देख तो दे महाकाल ते मोला मारे बर त्रिशूल भेज दिस। मैं कोई गलती तो नी करे हँव, कथा म हुंकारू भर दे हँव मालिक, मोर प्राण ला बचा ले। कहिके उड़े लग गे मिट्ठू, अउ उड़त उड़त कोन ला आराधना करत हे? रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोला मंगर धरे तोला अबड़ गोहारे। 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 मंगर ला मार के हाथी ला उबारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। ये मिट्ठू उड़ाते उड़ाते चले जात हे, भगवान राम के आराधना करत हे। राखे राम ते लेगे कोन अउ लेगे राम ते राखे कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेला राम ह मारहूँ कही ना, तेला दुनिया में कोनो बचाने वाला नहीं। हाँ, अउ जेला राम ह बचा दिस, त ओला मारने वाला नहीं ददा। हाँ, अंत समय में रावण हला ला कहत, जब राम बाण संधान करिस ना, मारे बर ततकी जुवार रावण घलो घबरा गे, बस अब मैं नी बाँचों। हे भोलेनाथ, अइनी मोर प्राण ल बचा मालिक, मैं अतका दिन ले तोर तपस्या करे हँव, कथे, अला ला ला केहे हस रोगहा, मार। जेला राम ह मारहूँ कही तेला कोन बचाही? मार जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाकाल ह घलोक नी बचा सके, त त्रिशूल भेजत हे कोन? शंकर जी। अउ शंकर जी मारे बर भेजत हे, बचाए के पावर काकर में हे? केवल राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मिट्ठू उड़ात उड़ात भगवान के भजन करत हे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघु मतलब जीव अउ नाथ मतलब भगवान राम। हमन जतका हन तेमन सब जीव अन, हमन रघु अन, रघु। अउ नाथ मतलब परमात्मा, उही रघुनाथ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू उड़ात उड़ात जात हे अउ भगवान ल याद करत हे, मालिक, मोर प्राण ल बचा ले, कोनो रूख में जहूं तो आगी धर लिही, कोनो डोंगरी में जहूं ध्वस्त हो जही, मोर प्राण नी बाँचे, कइसे करंव कहिके भगवान ल आराधना करे लग गे। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे तेरा। सबके बना पनौता बना दे, मोरो ला बना देते राम। हे दया धाम सबके, हे दया धाम सबके, सबके पनौता बना। सब ला ताली बजाना हे। भाई, मृत्यु दौड़त हे, कुदात हे जीव ला। हमन तो जीव आन, हमरो पीछू म काल हे, कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। हैं? त गा, का ठिकाना हे? कई झन होए, हमर कथा में दू तीन झन होगे उसने। कइसे? हाँ। एक जगह कथा बोलत रहन, धमतरी एरिया में, अउ एक झन, हाँ, मुसलमानी परिवार के दो झन रहय, डोकरी अउ डोकरा, पुत्र परिवार नइ रहिस, लेकिन कथा सुने ला देख, मुसलमान तहू मन हे नी, कथा सुने ल बइठे डोकरी माता, अउ कथा सुनिस, प्रसाद ल घलो खाइस, गप ले खाइस, ओत के बइठे रहय, हे नी, अउ चल न डोकरी दई किस ओतकीच में, देख, प्रसाद ल घलो खा हे ना, कथा घलो सुने, अउ जायज के जुवान, हे नी, ओकर प्राण छूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं केहेंव, बड़ा भागशाली न हमन हा, जे ओ कथा ल सुन के ओ गिस होही, पूछिस होही, "कहाँ से आ रहे हैं?" कथे, "कुड़ेरा दादा वाला कथा सुन के आत हन।" कम से कम भगवान ल बताइस होही ओ जीव हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओ कथा स्थल में होगे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम कहेन, पुण्यात्मा ते नहीं हे दई, हमन पुण्यात्मा हन, जो जीव भगवान करा जाए जुवान हमन ओला कथा सुनाए, हे नी, कम से कम हमरो फरमाइश तो जही उहाँ, हाँ? त तो ठेलहा नहीं हे ना अभी। त गा, अभी 10 जुलाई तक कंटिन्यू। हाँ, अभी सोने सिली वाला भैया मन 18, 25, 11, हाँ। अउ 18, 25 कहात हे छठवां महीना, अउ ले देखहू फोन करहू एको दिन ठक जाही, ठक जाही। लेकिन अब 10 जुलाई तक कंटिन्यू बुक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन 100 रुपया संतोष यादव द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। हाँ, फुलबासन बाई यादव, हाँ, सरग तोरा से 20 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। गोविंद राधे नामन माही गहना सुधा यादव परिवार के ओर से, हाँ, 52 केरा से 151 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। तनीष अउ जिज्ञासा यशु करण ठाकुर परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू उड़ात उड़ात जात हे, अउ उड़ात जात रहय त भगवान ला आराधना करिस, मालिक, मोर प्राण ला बचा दे, दया कर देते, दया कर देते हो दयालु, हमरो जिंदगी में दया कर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिंदगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। हमरो जिंदगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिंदगी में मया भर देते हो। हमरो जिंदगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिंदगी में मया भर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। महाराज, प्राण ला बचा दे, दया कर दे, या में आग मात्रा या दवात के दा। जीव ह यादे नइ करही, त दया कइसे करही भगवान ह? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। याद करबे, तब दवात के दा ला परक ल उखान के आघू म लगा देथे, दया कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कृपा कर दिस, बल अउ बुद्धि कहाँ मिलथे? भगवान के दरबार। हाँ, कोनो दुकान में नइ मिले बल बुद्धि। बल बुद्धि पाना हे, ज्ञानवान बनना हे, त भगवान के शरण में आओ। हनुमान जी ल देखे हो नी? हाँ, अतुलित बल धामम। कइसे? अतुल बल। हाँ, ओकर बल के तुलना नहीं। ज्ञानी नाम अग्रगण्यम। कइसे? ओकर सही ज्ञानी घलोक नहीं हे, तब पण ज्ञानी। काबर? भगवान के अनुसरण करिस तेकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति में वो पावर हे। त आजकल कहाँ पाबे? हमन लइका मन ला वो पोटक ल पिया पिया के मारत हन। कॉम्प्लान पिया, तोर ददा ल पियाबे। गहूं पिसान ला घोर के पीही तहन वो लइका बलवान हो जाही। कइसे? हनुमान जी के ठन कॉम्प्लान पिए हे तेला बता मोला। बड़ विचित्र हे भाई, वो कंपनी वाला हे, अपन बेचना हे त कई ठन बोल दिही हो, हे नी? कम से कम, हाँ, भगवान के अनुसरण करो, दुनिया ल वो बना हे, अउ ओकर आशीर्वाद हो गे, तहन सबके आशीर्वाद हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ये मिट्ठू उड़ात उड़ात जात हे, त्रिशूल कुदात हे, कहाँ जा? त उड़ते उड़ते, हे नी, यमुना तीर में चले लग गे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना नदी के तीर में व्यास नारायण महाराज के आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पत्नी के नाम का हे? अरनी, अरनी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण महाराज बइठे हे, माला जाप करत हे, अउ अरनी माता गंगा में स्नान करे ल पहुंचे रहा हे। हाँ, यमुना जी में। हाँ, स्नान करे ल कभी भी गंगा में नहाव त प्रणाम करके नहाव। जगत तारनी का, कइसे? चाहे टंकी में नहा, बोरिंग में, कुआं में, तरिया में, हे नी? चाहे टंकी के पानी में नहा, गंगा तो का, हे गंगा मैया, कहि पाँव पर ले अउ नहा, अउ बिना पाँव परे जे ढंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। ए दाई, ए दादा, कहत रहा, मारत रहा। पाँव नी परबे, सजा नी भोगबे, कइसे? हाँ, अउ हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन। कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। हाँ, ये मन आधा घंटा के 2 घंटा लगाही। एड़ी रगड़थे, सी, सी, सी कही। ओ पचरी छबना उखड़ जाही, ओकर बबा नी बचे। हाँ? नहानी खोली टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे यार? कचेड़ी भर म सकबे तो ददल बाँची हुआ। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? कपड़ा लाइट के रगड़ दी। सुंदर। माता मन देरी अब्बड़ करथे स्नान ध्यान, हाँ? सिसरी बजाथे, सी, सी कही। त सिसरी में का फायदा हे वो? त तो लइका मन नी नहाय। आना रे, नहावंव कथे, नी नहान, पिराथे ते हा। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहेंगे कहे। चभरंग ले बोड़ही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही हाथ ला। सी, सी कही, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने बोरिंग में, कुआं में, तरिया में। अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे अब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कपाट लगे ते कहाँ भागी हो? कइसे? अब्बड़ देरी करथे, अउ सिसरी बजाथे माता मन। त सिसरी बजाथे तेमे का फायदा हे वो? तुमन ला कहा, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही नहीं, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार खरार बहार। वो कचरा छूटे रही त बहरी में चटक गे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआन मंजन। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गया, अइसे हो गया, अब गोठियाही ते धार बोहा जाही ददा। अब बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी डहा, त कइसे वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे तेमे देवता रही जी। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के गोबर से लेपन करो। तागा। सुराहीन गैया के गोबर मंगाई के। सुराहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। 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 गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर से लेपन करो, उहाँ लक्ष्मी के निवास होथे। गौरी गणेश घलो गाय गोबर से बनथे, अउ दूसरा गोबर के नी बने। तमाशा नी होय। कइसे? त आजकल कहाँ पाबे? पंडित देवता आगे कथा पढ़े बर। सब सामान तैयारी हो गे वो, कथे, "हव दा, बाबा, गौरी गणेश बनाए हो?" "हाँ, हाँ।" त लइका ल भेजी, "जात रे, गोबर लानबे।" कोन जनी वो भैंसा चोता हे के काय? गाय गोबर। अउ गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे। कइसे? कइसे कथे? पथरा नी डोलाव। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गौ माता के गोबर में लक्ष्मी के निवास हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर घर में गौ माता हे अउ ओकर दर्शन हो गे, त हमर हिंदू धर्म में सबले बड़े देवी गौ माता। जतका देवता हे तेकर इष्ट देवी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन ला मृत्यु लोक में कोन लाने हे? गौ माता त लाने हे। त गौ माता हे देवता मन के इष्ट देवी, हमर हिंदू मन में सबले बड़े देवी। जेकर घर में गौ माता हे, ओकर दर्शन कर डारे, त जम्मो देवता के दर्शन हो गे। जेकर घर में तुलसी के निवास हे, त सालिक भगवान रथे, ओकर ऊपर, हाँ, तोर नजर पड़ गे, त जम्मो देवता के दर्शन हो गे। ए हिंदू धर्म के बात। तग हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू। एती देखना, एती। बोला, देख तो बिचारा अइसे हे करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। त गौ माता इष्ट देवी हे देवलोक में, देवता मन ला कोन लाने हे? गौ माता के साथ में आए हे। देवलोक तो अलग हे का? ये तो मरे के लोक हे। अब इहाँ काबर आतिन देवता मन? कइसे? तब एक दिन धरती पाप में लदात रहिस गा, अउ धरती पाप में लदा के बोझ हो गे ना, त गौ माता ला वाहन करे लग गे। कामधेनु गैया, ये गौ माता कहाँ रहिस? देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवलोक में रहिस तब धरती आवाज लगाए लग गे, बहिनी, मोर पाप में मैं लदात हों, पाप ल उबारे बर तो मोला आ जा। कामधेनु गैया ला आवाज करे लग गे। देवलोक में रहिस कामधेनु गैया। त देवता मन याचना करे ओकर से, जो इच्छा करे वो इच्छा ल पूर्ण करे कामधेनु। अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मृत्यु लोक जाना हे कहिके कामधेनु गैया मैया तैयार होए लग गे। अउ तैयार होथे त देवता मन आगे, माँ, कहाँ जात हस? कथे, मृत्यु लोक में जाहूँ बेटा, धरती पाप में लदात हे, घरो घर में मोर निवास होही, अउ जे मोर दर्शन करही, त पाप के हनन होही। एकर सेती मैं मृत्यु लोक जाहूँ। देवता मन कथे, हे भगवान, ते घरो घर में निवास करबे माँ, हे नी? अउ तोर पूजा करके सब आदमी के इच्छा बर प्राप्त कर ली, त हमला देवता मन ला कुकुर नी पूछे फेर। कोन पूछही? त कइसे? हम मन जाबो तोर सन में, तोर पूजा होही तेकर सन में हमरो पूजा हो जाही। त तुमन कहाँ जाहू रे? उहाँ मरे के लोक हे, मृत्यु लोक हे। तोर सन रबो, कइसनो करके ले जाना। ले भई, जाहू त आ जाव किहिस गा। सब देवता, 33 करोड़ देवी देवता मन, हाँ, गौ माता के शरीर में समाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे, सब देवता आ गे। ब्रह्मा अउ विष्णु, हाँ, ब्रह्मा अउ शंकर जी सींग में बइठे हे, हे नी, मस्तक। हाँ, सब देवता आ गे, नी पुरिन ते मन पुछी ल धर के झूले रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाबोन भइया, चल दिही, अउ सबके पूजा होही, हमन छूट जाबो कहे। बाँच गे कोन? लक्ष्मी अउ नारायण। त लक्ष्मी माता चरण सेवा करत हे काकर? विष्णु भगवान के। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शेष के सैया म भगवान विष्णु जी शयन करे हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना, वो सांप निकले हे। हजार मुड़ी के सांप, अउ सांप में भगवान शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वो ठंडा ठंडा में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेकर नींद परही। चल तो पिटपिटी में सुत के बता ते। हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रहिथे। गणेश आथे 11 दिन बर, ओला देखबे, वो अइसे करे। लिप लाप करथे का? दुर्गा माता आय, वो अइसे करे 9 दिन ले। अउ ओला झपक दिही, त एको झन नी बाँचा। परलय झपकथे परलय, अउ पलक उठाथे सृजन। हाँ, देवी देवता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता मन सुते नहीं, हाँ, सब देवता दुनिया के निरीक्षण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु भगवान शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम हे दाई ददा। एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। हाँ, गोड़ हाथ लगड़े करो कहा। ओला बता दे, लगड़बे कही। पति गोड़ हाथ लगड़े करो कहा, अंते तंते देखत रहत। एकरे सेती कथा समझ नहीं आय आदमी ला। का कथा किहिस हे, कोन जनी बहिनी, केत रहे नहीं। आज ले का होही, कथा ल जानबे त तो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती रहा ध्यान। सुत गे हे का कथों? से करे ते, हाँ, अभी उझारत हे, समझ गे? मोला कहाथे कहे के, वो अब्बड़ जुआन के उसने करे। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? बोरहा मत रबे। मैं अब्बड़ जुआन के देखत हूँ, उसने करे। मोला कहीं संसो होही कहात हूँ मैं। हे नहीं, वो तो आदत पड़ जाही, गड़बड़ हो जाही। सब ला ताली बजाना, चलो, हाथ ऊपर करो। उसने मन देखाउल मत दे, मोला डर लागथे उसने। तागा। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। ओ, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है। गाँव ना वो, इला उलाय लागही, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दाई हो सब ल। कहूँ मान, ये मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, ओ मन चुपे रथे कही। सब ल भजना हे दाई ददा हो। तागा। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लक्ष्मी माता चरण दबाथे, नारी बर एके ठन धरम हे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिराथे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने त मोरदार था। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, तो ह गली में निकल जाही, मुड़ायल के देखत रहो। कमा धमा रहे भैया, खाय के जुआन घुमात रथे कहे। अब गली में चिल्लाबे, त एको झन अउ आ जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआथे नी आहे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, अउ दमोरथे, खाई ते खाई संकरी लऊ लगा दिही। अबे करे बिचारा हा, फेर तो कथे जान ओकरे घर पहुंचबे, खाय पिए के बेरा नी जाना। अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तऊ सूत जथे, खाय ल नी देस, कथे लइका हर रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोई जी, सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन देथे। अउ जादा देबे त बचाबे करही। पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसाद। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाहे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। हे नी? अई कुड़ेरा वाला पी दे, त मंदवा के ल थोरे केहेन बाबा। कइसे? अब आजकल तो ऐसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अ ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे। कइसे? हाँ? वो बीमारी आहे नी, मइनसे बर आहे, वो दूसरा बर नी आहे ददा। कइसे? हमर गांव सब क्वारंटाइन में राखे रहिन, झिल्ली में दे भात लगा, थारी में खवइया झिल्ली में खाबे वो। अतका अतका बांच जाय, कोंटा में तेल फेंके, वो कुकुर मन दौड़े गा, कुकुर मन खाय। मैं कहा, हे भगवान, ये मन मरही त मरही, ये का खात होही कही, एक ठन कुकुर नी मरिस। हाँ? त एक झन के कोरोना कथे, गांव भर ल कोरोना होहे, सबके जूठा ल खा के जी गे। हाव। नी होय ते आदमी के नींद नी परिस। महूँ ल हो जाही का रे कोरोना कही। कइसे? अउ वो कोरोना वाला जूठा ल खा के डामर रोड में सुत देथे कुकुर। आ ट्रक चलत हे तेमे आ चपक, तोर हिम्मत हे ते कहे। तोरे ट्रक में मरे के होही, तोरे ट्रक में मरबो। अउ मरे के नी होही न बाबू, 17 ठन ट्रक नान, मरबे नी करन कहे। कइसे? वो नींद भर डामर रोड में सुत जथे, त बीमारी काकर बर आहे? मइनसे बर आहे ना। अउ अच्छा अच्छा परीक्षा होगे, ये बीमारी आहे ते भगवान परीक्षा ले, है नी? आदमी हमन प्रेम में, हमर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी हमला। कइसे? अउ घर वाला ल कोरोना होगे त वो अब्बड़ प्रेम करत ते हा लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिस। घर वाला ल कोरोना होगे त, अई तोला ते मरबे त मरबे दाई। लइका मन ला कोन देखही कही? वो लइका मन ला नी देखे, ते मरबे तहन अउ बनही हो, भोरहा मत रहिबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ते मर मरत हस, ओकर बर मोला बड़ प्रेम करथे कहिथे। होगे तो परीक्षा उकाय। कइसे? कई झन कथे, "भाई, हमर घर वाला बड़ प्रेम करथे हमला, हम कहीं कथन तेला पूरा करथे।" है नी? अउ कोरोना होगे तोला त, मई लोगन ला कोरोना होगे त पति छोड़ दिही, ते मरबे त मरबे हो। लोग लइका के कइसे कर, है नी? देखभाल करे लागही, दोनों के दोनों चल देबो त कइसे बन? सात जनम के कसम खा हस का? साखोचार में। कइसे? जियत मरत ले दोनों जन साथ रबो कहिके। कइसे? अति गाना गात हे, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम ह काला सफल बन। कइसे? त निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे। ये दुनिया में जतका हे सब स्वार्थी हन भइया। पत्नी के बने बने के रहत ले ओकर प्रेम हे, है नी? पति के बने बने रहत ले प्रेम हे। कइसे? हाँ, डांट ओट टूट के तहन बात ह बदल जाथे, भोरहा मत रहे। कइसे? नावा नेवरनी नहीं त बड़ प्रेम रथे। शादी होथे त? हाँ, शादी होही, नावा नेवरनी नहीं ते कइसे कही? ये जी, अइसे कथे। हमर गाँव में इहाँ कइसे कथे, तेला हमन का जानत। नावा नेवरनी नहीं तेकर प्रेम ला देख पति पत्नी के। ये जी कही, वो टूरा कहीं बूता करत रहेगा, वो नहात रही, साबुन लगाए लगाए आ जाए। काय जी कही, काबर वो तो जी पर गे, कइसे कर देते? नावा नेवरनी के अब्बड़ प्रेम। ये जी काय जी? उहाँ दूसरा नंबर, एको झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे तहन दूसरा गोठ, ए गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी? दूसरा नंबर। लोग लइका बाढ़ गे, तहन, है नी? ये वो, काय वो? तीसरा नंबर। कोनो गाँव चल दे, अउ पिता मन ला नी देखे, माता मन ला देखथे, त कई झन पूछथे, "अरे अकेली आई है?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ।" हस्बैंड के मतलब का हे? अतका दिन, है नी? पहिली ये जी, तहन काय जी? हाँ, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ कोनो गाँव चल दिस त, "किसके साथ आई है?" "हस्बैंड के साथ।" ओतका दिन हाँसत रहिथे, फभत रहिसे, अब हाँसथे ते बेंड हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेंड मतलब टेड़गा। कइसे? अउ आखिरी वाला खतरा हे ददा, पांचवा नंबर के हा। ए डोकरा, का डोकरी? तोर संग गोठिया, तोर मुंह देखे नइ भाय कहा। अउ एती गाना गात हे, सातो जनम, तोर एके जनम में कीरा पर गे। सात जनम ह काला सफल होही। त निस्वार्थ प्रेम कोन देथे? केवल परमात्मा ददा। तब चाहे बालपना हो, चाहे जवानी हो, चाहे बुढ़ापा हो, चाहे कोई भी जीव हो जी, सब पर मोर बराबर दया। कइसे? भगवान सब पर बरोबर दया करथे, त उही निस्वार्थ प्रेम देथे। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। तो निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे। ये दुनिया में जतका सब स्वार्थी हे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यह रीति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी मैया पति के चरण सेवा करत हे, सुंदर मर्यादा से मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का, माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय के। अतका नावा नेवा नीन होही तहन वहू टकराहा। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढाके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहा दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकीच आदमी थोरे जी, अउ कसी बहरा मऊ हे। कई झन आएच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला आगे कर, नहीं जाओ बहिनी, खाथो तहन सुतथो रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आजा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे। हाँ, ओतकी जुवार। हाँ, विष्णु जी कथे, नाश्ता वास्ता बना देते हो कि तो फोहा भूंजत हे का? विष्णु जी बा, ओतकी जुवार ऐलान होगे, सब देवता मन जात रहय। चलो, जतका देवता हो ते मन मृत्यु लोक गौ माता जात हो, अउ जेला जाना हे ते देवता मन आ जाव। हाँ, सब ऐलान होत रहय, सब देवता गिस, विष्णु जी घलोक चल दिस ददा, हे भगवान, अगर गौ माता ह मृत्यु लोक जही अउ सब देवता ओकर साथ में जात हे, अउ मैं नी जाहूं तो दुनिया में मोर कइसे पूजा होही? विष्णु जी अंतर ध्यान होगे अउ आगे गा, आके देखथे सब देवता, वो तो पूरा फुल होगे रहय जगह, नी पूरे ते मन पुछी ल धर के झूले। हे नी, बस में ज्यादा भीड़ हो जाथे त झूल झुला के जाथे। तइसने पुछी ल धर के झूले रहय, झूल झुला के जाबो न भइया, नी जाबो त हमन देवता मन के पत्ती कट जाही कहि। बीच में विष्णु जी प्रगट होइस, त नइ हे गा जगह, कइसे करों? कहाँ जात हस गौ माता? कथे मृत्यु लोक। अब जाबे बेटा? कथे हव, ओकरे बर तो आए हंव। तब वो देखिस अपन दोस्त ल, तीन झन पेटेन दोस्त हे, ब्रह्मा, विष्णु, महेश। त शंकर जी अउ ब्रह्मा ये सिंह कर आगे रहय, हे नी? चार ठन हाथ ब्रह्मा के, चार ठन मुड़ी, शंकर जी गला म सांप, अउ बइठे हे गा। विष्णु जी कथे घुटन भई हे उधार बीच में खुसरहूं कहिके, अउ चार ठन मुड़ी वाला घुसिया के शंकर जी पाछू आना, वो बीच में खुसरना। तोर जकना वकना हटा, हमर सांप ह चपकात हे कि तो। पाछू आथस यार, अउ बीच में खुसर, कइसे करबे यार, भुला गे रेहेंव हमें। अब बीच में विष्णु जी, अगल बगल ब्रह्मा अउ शंकर जी। अब एती फोहा धर के पहुंचिस गा लक्ष्मी, हाँ। आई, ये कहाँ चल दिस दई? फेर ऐलान होइस ओतकी जुवार। चलो, चलो, गौ माता मृत्यु लोक जात हो, जे देवता मन नी आए होहू, ते देवता मन आ जाव हो, कि साहिब बस, ये ऊंचे किसे दई, अउ हमला नी बलातिस कहिके, कहाँ तुँहर नाश्ता फास्ता भइया, सब ला छोड़ दिस, लक्ष्मी प्रगट होगे ओकरा, आके पाँव परिस गौ माता ला, लक्ष्मी बड़े गौ माता, प्रणाम माता, कथे खुशी रह बेटी, हाँ, कहाँ जात हस? कथे मृत्यु लोक। तब विष्णु जी वहू आगे, सब देवता मन जात हे, कथे हव, तब महूं जाहूं, कथे तब का करत रहे रे, तो बुकिंग होगे हे सब। अतका जुवार ले का करत रहे, का करत दई, फल्ली दाना भूंजत रहे। ओहा बात, कइसे? अउ अब देख ले कन्हो करा जगह मिलही, देख ले बेटी, मैं नी लेगों कहिके नी कहा। सब देवता मया के देख ले कि अउ घूमिस गा लक्ष्मी, हाँ, ते कोनो देवता ओला नी देखे। देखबो तहन उतर के भइया तमाशा ही। पाछू आना हो, तेकर ले देखना च नहीं। अउ नी देखबो त उतर के थोरे कही। कोई देवता नी देखिन ओकर डहर लगा। हाँ, आघू में ते विष्णु जी बीच में रहा। विष्णु जी देख के रोए लग गे। ते आ गे, हमला छोड़ दे। हमू बइठबो तोर कर कस नी बने। वो बड़े मन हावे नी देखत हे। ब्रह्मा अउ शंकर जी, कइसे? ले देख मैं खुश रहेंव, कहाँ ते मई लोगन कर जम, नी जमे। कन्हो कर देख ले कि एक भांवर घूम गे, लक्ष्मी ल जगह नी मिली। तब तो गौ माता के चरण ल धर ली, लक्ष्मी रोए लग गे, माँ, सब देवता तोर साथ में मृत्यु लोक जही, अब मैं नी जाहूं त दुनिया मोला कइसे मानही? कइसनो करके दया कर, कहिके गौ माता के चरण ल धरे हे अउ लक्ष्मी रोए लग गे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। हाथ ऊपर, सब ल भजन करना हे, जे नी भजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल थमन धर के घुमा। माँ आशीष दे दे हो। कहाँ जात हो तुमन? तहु मन मृत्यु लोक जहू हो। सब ला हाथ ऊपर करना हे जोरदार। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल पकड़ के गौ माता के आराधना करत हे। लक्ष्मी ल कहे लगे, बेटी, त जाबेच रे मृत्यु लोक? कथे, माँ, सब देवता तोर साथ में जात हे, त मैं कइसे नइ जाहूँ? त एक ठन जगह हे बेटी, ते तैयार होबे ते। कइसे? मोर गोबर में निवास करबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता लक्ष्मी ल कहाथे, मोर गोबर में निवास करबे बेटी। अइसे का होही दाई, भले सड़बड़ाए रहिबो, फेर जाबो तो। अइसे लक्ष्मी के निवास, ये मृत्यु लोक में आए हे ना, गौ माता के साथ में, त लक्ष्मी ह गौ माता के गोबर में निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवारी बर सब लेथो नहीं गौ माता के फोटो, ओमे सब देवता रथे, त लक्ष्मी कहाँ रही? वो गोबर के स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती गौ माता के, है नी, गोबर में लेपन किए जाथे, गौरी गणेश ओकरे से बनाए जाथे, रिद्धि सिद्धि के निवास होथे। अउ गौ माता के गोमूत्र हो, है नी, चाहे गोबर हो, दूध, दही, घी, ये सब हा एक एक ठन ले 100-100 गुना ताकत वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर घर में कतको बड़ शनि गिरहा हे, कई प्रकार के कलेश हे, त गौ माता के गोमूत्र ल छींच दे, उहाँ कहीं रही तब बताबे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाओ, बइगा मन कर कुकरी दे बर जात हते। तमाशा तो हे, अउ का हे? दूध दही छींचना जी, है नी? दूध ले 100 गुना दही ताकत वाला हे, दही ले 100 गुना घी ताकत वाला हे। कइसे? गोमूत्र से 100 गुना गोबर ताकत वाला हे। अउ कतको बड़ नजर डीठ लगत हे, है नी? ये भागवत कथा के प्रसंग हे। कन्हैया उपयोग करे हे यशोदा माता, रात दिन ओला नजर डीठ लगे, कई प्रकार के राक्षस आए, वहाँ पूतना आगे। यशोदा मैया कथे, मोर लइका ल नजरेच लग जाथे दई, त गौ माता के गोबर ले करी टीका लगाए हो। अउ टीका लगाए ना, त एक दिन कन्हैया पूछिस, माँ, ये गोबर के काबर लगाथस वो मोला टीका? है नी? कहे लगे, बेटा, तोला अब्बड़ नजर लगथे रे, अब्बड़ नजर लगथे, एकरे सेती गौ माता के, हाँ, गोबर के टीका लगा देथों। अइसे किहिस नी, त अतकी अकन टीका म का होही कही। बिहान दिन नहा कहिस अउ कोठा म खोलन दिस, जा। हव, भगवान कृष्ण, अतकी बड़ गोबर के टीका लगाबे, तेमे का होही? तेकर ले मन माने खोलन नहीं। उ दिन ले रउत मन काछे निकलथे, अउ का? देवारी बर, है नी? हाँ। देवारी बर काछा नहीं निकल, नावा नावा पहिर रही, ओला निकाले ल जाबे ता। अब जब पूजा परे मोर रात में आए के कही नहीं, हाँ, तहन ऊंचे घोलन थे। काबर? देवारी में नाचे ल निकलत हन, हमला नजर वजर मत लागे दादा। नित नावा पहिरे ओला घोंडे के साध हे का? ते भागवत कथा के प्रसंग हे, जब भगवान असन हे, ओमे घोंडे हे गोबर में, गोमूत्र अउ गोबर में, है नी? त ओकर कुल के मन कइसे नहीं घोलन? ओकरे सेती उ दिन घोलन थे। हाँ, चिखला चिखला वहां काछन चढ़े, तइसे लागथे। वो काबर चढ़े हे, तेला वो जानही बिचारा। देवारी में नाचत हन, ते हमला नजर डीठ झन लगे काकरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका मन ला नजर लगत हे, ओकरो उपाय हे दाई ददा। हाँ? नजर लगना कोई बड़ भारी बात नहीं, वो महतारी के नजर लग जाथे। कइसे? वो टोनही टामन के काम नहीं होय वहा, नजर काकरो भी लग सकथे। त तो माता मन दूध पियाथे तब अइसे आंचल ला तोप के पियाथो। कइसे? वो तोर लइका हे, अउ तोर लइका हे त काबर तोपे हे? ते टोनही हस। अब सोच ना रे भाई, ओकर दाई टोनही का, ते अपन लइका बर दूध पियाही त आंचल ला तोप दिही, मतलब नजर लग जाथे काकरो भी हो, नजर लगना कोई स्वाभाविक बात हे, कोई जादू मंतर के बात नहीं। कइसे? काकरो भी नजर लग जा, नजरहा हो गे, अब्बड़ रोथे। त एक काम करो, लइका नजरहा हो गे ना, त पंचगव्य मिश्रण कर दे, दूध, दही, घी, गोबर नानचन अउ, हाँ, गोमूत्र डाल दे, अउ लइका ल नहा दे, ओकर नजर नहीं उतरही त कबे। हाँ, गौमूत्र, गोबर, आहा करनी भाई, वह बोट बोट। वो नेंगाए नान मुंडा रे के नहाए पानी में। है गोबर में नौहाल के हे, कई मनमाने भीमसन सही नौहा। है नी, वो भीमसन ला पानी नी गिरे, तब गोबर ला पोतथन, तब पानी गिरथे, वहू परमाने चे। गांव भीमसन देवता मानथन त, पानी नी गिरत नी, त जा खूब जग दे भीमसन ला, गोबर पानी खोल के लुको दे, उत्ते पानी गिरथे। परमान हे भाई, सियान मन सब बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लइका ल नौहाना हे त छोटे से गोबर डार दे भाई, गोमूत्र, दूध, दही, घी डार अउ लइका ल नौहा दे, ओकर नजर नी कटही त कबे। त आजकल हमन सब हरा हरा वाला फूके वाला म जात हन। कइसे? अउ बइगा ल बलात हन, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो, है नी, ते ओरछक बातल बांध ले ले पहिली भइया, धरती अंबर नी बांधे सकत ते। त गा, उसने तो इसका देख जगह मार पर गे एक झन बइगा ल। बइगा भोजन पात हे, बइगिन बहारत हे, अउ बहारत रहा, ओतकी जुवार पड़ोसी घर के दौड़त आ गे। "ए बाबा, ए बाबा," कथे, "काय?" "चल न गाँव म लइका कइसे करत हे।" अब बइगा दौड़त गिस गा, अब पड़ोसी त बइगिन घलो बहारिन धरे धरे गिस, अउ घर में गिस तहन खरखोनी म चपक दिस ओ। अपन के बहारिन थोरे छोड़ दिही ओ दूसरा घर। अब बइगा हाथ नारी छीस, हाथ नारी छीस तहन बइगा कथे, "कहीं नी हो बहिनी, लान भभूत फूंक देथों।" अब फूंके के शुरू करिस गा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी के पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाए," कहि फूंक, कहि फूंकिस। बइगिन कथे, "काय काय बांधो?" कथे, "दई।" अइसे कहि पाछू म चल दिस, वो बाहरी मुठिया ल धरे रहे। बइगिन, अउ फेर शुरू करिस बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी के पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाए," कहत रहे, उठाइस बाहरी मुठिया, तीन चार बाहरी मुठिया दे दिस गा। बइगिन हा, "तोर मुंह म कीरा परे, ओरछक बाता टूटे हे, तेल के दिन होगे, बांध दे कहत हों। अब तोर ददा नइ अमरे, तो चांद सूरज ला बांधबे?" अइसे किहिस नी, उ दिन ले बइगा मन फुसुर फुसुर परथे। ते बगल में रबे त नी जाना। हरा रा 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 रा, काय काय कहिथे। मंतर उहिच हे गा, लेकिन अउ मार पड़ जाही कहिके फुसुर फुसुर परथे। नी पहिली चिल्लात पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त मंत्र तंत्र के जरूरत नहीं हे। ये वेद पुराण अउ भागवत के प्रसंग हे। जब भगवान के कन्हैया के नजर असन कट सकथे, त हमर साधारण मइनसे के नजर नी कटही जी। ये बात, कोई प्रकार के घर में कलेश हे, है नी? तो एक बात अउ याद रखो, पूर्णिमा होथे ना, वो दिन गंगा जल, गंगा जल नी मिलत हे नी, त गोमूत्र, है नी, वहू नी मिल पात हे, त तुलसी सब हर हे का, एक गिलास पानी में तुलसी डाल दे, अउ हर पूर्णिमा के अपन घर, कोठा, डोला अउ घर दुआर सब में छींचना चाहिए, है नी? तोर घर में कहीं कलेश आही तब बताबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोमूत्र डाल दे, छींच दे। हाँ, देवता धामी सब में, वो गौमूत्र नानमुन बात नहीं होय में, सब देवता के निवास हे। हाँ, गौमूत्र में स्नान करवाबे, सब देवता पवित्रीकरण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले लक्ष्मी गौ माता के गोबर में निवास करे। ए सब देवता ही तब मृत्यु लोक में गौ माता के साथ में सब देवता के घलो पूजा होथे। ए सुंदर। वो मिट्ठू रहा हे, तेला प्राण ला बचाए बर मिट्ठू चले जात हे। राम कथा सुने हे ना, अमर होगे। अउ ओला मारे बर पिनाक पिलछू ला भेजे हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उड़ते उड़ते कोन ला आराधना करत हे? भगवान राम ला, मालिक मोर प्राण ला बचा दे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोला मांगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोला मांगर धरे तोला अबड़ गोहारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। ये मिट्ठू उड़ाते उड़ाते जात हे, त व्यास नारायण के आश्रम यमुना जी के तीर में। कइसे? अउ अरनी मैया नहाय ल गे रहाय गंगा म। हाँ। गंगा मैया ल प्रणाम करके स्नान करत हे। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले राम। गंगा में स्नान करत हे ऋषि पत्नी जी व्यास नारायण के। अब जइसे नहाइस हे तब अर्घ देत रहय सूर्य देवता ला। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः। हमन गुरु बनाए हन तब अर्घ देथन नी गुरु मंत्र से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ऋषि पत्नी योग के माध्यम से ओम कहाथे। ओम, अब ओम कबे त पोंडा हो जाथे। ये मिट्ठू रात ले आघू डहर ले आत रहय गा। अब आत रहय, अमर कथा सुने हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, हे भगवान, कोनो डोंगरी में जाहूं तो डोंगरी ध्वस्त हो जाही, कोनो रुख में चढ़हूं तो रुख आग धर लिही। ये पिनाक बिच्छू ल बड़ा खतरा हे, त मोर प्राण ल बचाए बर कइसे करों? ओम कहत रहय ना अरनी मैया, ये मिट्ठू सोचे लगे, एकरे मुख में प्रवेश कर लेंव का? एकर मुंह में खुसर जाथों, मोर मर्डर करे बर आहे, एकर मुंह में खुसरहूं, तेला थोरे मारही। अइसे कहिके ये सोचिस भर हे, हे नी? अउ सोचिस हे, अउ देख ले भगवान के लीला, वो मसक समान बन के भुसड़ी बरोबर हे ये मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे राम नाम अनुसरण करथे, वो इच्छा सोचथे, ओकर इच्छा पूर्ण हो जाथे। जो इच्छा करिहै मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। कइसे? हनुमान जी लंका गे रिहिसे, अउ लंका गिस तब लंकनी कर कइसने बन गे, वो छोटे बन गे। त गा लंकनी गिस जी सीता ल खोज पता लगाए बर। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। ओ संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हनुमान जी मसक समान रूप कपि धरई, त मंतर वंतर नहीं पढ़े हनुमान जी। छोटे बन जाते हो किहिस नी, भगवान के काम करे बर गे हे। कइसे? जा पर कृपा, हे नी? भगवान के हो गे, ओकर ऊपर सब कृपा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे बन गे, तइसने मिट्ठू राम के कथा सुने हे, घोलहा अंडा म जीव पर गे। घोलहा अंडा म जीव परथे। कुकरी अंडा घोला जाथे त ओमे पीला निकलथे का कथों वो? मुड़ी ला डोलाव पथरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुकरी का मुर्गी, अब मुर्गी के अंडा घोला जाथे तेमे पीला निकलथे? नी निकले। कासा खाया कथे, चार पांच ठन अंडा घोला गे रिहिस बहिनी, चीला डार देंव कथे। कइसे? वो महतारी पैदा करे तेकर बर बेकार हो गे, त वो चीला बनइया बर बने बनही। ओकरे सेती सब बीमारी होथे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे जीव नहीं पर सके, अउ जीव नहीं परे तेला ते खाबे, कइसे? त ते जीव वाला ह निर्जीव नहीं होबे गा? ये तो सब बात हे। एक डहर नहीं चले कथे बहिनी कथे, अउ घोला अंडा खाबे। कइसे? वो तो निर्जीव हे, जेमे वो महतारी पैदा करे तेकर बर बेकार हो गे, त दूसरा बर बने होही का वो ह? त घोलहा अंडा ल घलोक नहीं छोड़े आज का, वो हमर गांव डहर का दई हो, तुमन ल नहीं कहा तो गुर्री गुर्री झन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पैदा करे ते मुर्गी बर वो अंडा काम नहीं आय, त घोलहा अंडा ल ते खाबे त तोर काम थोरे आही। यही सब, हाँ, विपरीत रीति एकरे सेती आदमी दुख भोगत हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खाना हे तेला नहीं खात हन, नहीं खाना हे तेला खात हन। कइसे? बोकरा ह बरस बरस करथे। बोकरा ह धुन लाइफ बॉय धर के तरिया नहाय जाथे। ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी, दुखाही, बरस नी करतिस, भक ले बस्साथे ते। कइसे? एक दिन सब बिना साबुन के नहाथे, शुद्धि लागथे, सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हस, सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है, कहे। मनमाने सेंट ल छींचबे तब ते घर ले निकलबे, ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अब नी पतियाबे, थूके बर जाबे काली तरिया में, झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नइ हे। हाँ? तिला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे मछरी ला। गड़बड़ होगे ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा गा नायडू बरहा, ते बिहनिया ल लील दे बरहा ला। वो गुमी कतक दूर ले रे, कसी बहारा के एरिया हे। जेती आदमी जाना पसंद नी करे, तेती डहर रहे रथे वो। त जेला हे नी, जेला पाबे तेला खाबे, तब दुख नी हे त काय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। अरनी मैया ओम के अर्थ देथे, ओम सूर्य देवताय नमः, ओम नमः शिवाय, अर्थ देत रहेगा। अउ ओम कहत रहे त मुंह पोंडा पर हे, ये उड़ते उड़ते आत हे। हाँ, अब ओकर मुख में खुसर जाहूं किहिस नी, सही म कार छोटे होगे गा, अउ सट ले मुंह में खुसर गे काकर, अरनी मैया के, अउ गर्भ म बइठ गे, पिनाक तिलछुला के खड़े होगे। ये मिट्ठू के मर्डर करे के हे, दूसरा के थोरे मर्डर कर दिही। आडर मिट्ठू ल मारे बर दे हे, दूसरा के थोरे मारही, अउ कोन हे वह? लक्ष्मी के अवतार हे, अरनी माता। व्यास नारायण विष्णु जी हे, अउ अरनी ह लक्ष्मी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ म प्रवेश होगे मिट्ठू, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक तिलछुल खड़े होगे, हे नी? अउ पिनाक तिलछुल खड़े होय त पेट भीतरी में रहे मिट्ठू ते कहा, "लेन मिस्टर, ओतका जुवार ले कुदात रहे, अब मार के बता।" तै पिनाक तिलछुल कथे, "हाँ, गरम चाह पीही त निकलबे नहीं," कहा। चाह पीही त निकलबे नहीं। कइसे? हाँ, भात साग खाही तब जरही त निकलबे नहीं। ये मिट्ठू कथे, "हाँ, ते कहा थो, ई पिकरी खाए जाही," कहिके। मैं नी जांव, इहाँ ठई चारा ठई पानी मिल गे हे बाबू। सब व्यवस्था भगवान करत हे, अउ कहाँ मैं जाहूँ? इहाँ निकलने वाला नहीं हूँ मैं। अरे कब नी निकलबे? जब निकलबे तब तोर मर्डर कर। कइसे? मोरो नाम पिनाक तिलछुल हे कहि खड़े। अब ये, हाँ, मंत्र पूरा होइस त पट ले आँखी ल उघारिस गा। आँखी ल उघारथे त पिनाक तिलछुल कथे, "हर हर महादेव, ये त्रिशूल कइसे आए हो महाराज शिव जी कर ले?" का बताओं दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसर गे हे वो। अरनी में एक टारगा, मिट्ठू कइसे खुसरही, खुसरही त नी जानबो। कइसे मिट्ठू रोंठ रथे, अब मुंह में कइसे खुसर सकथे, वो सोचत हे। लेकिन भगवान के लीला हे ना, ओकर लीला ल कोन जानही? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने? एला ताली ल बने बजाए करो दाई हो, उही मोर पावर हे। हमन मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बाँचन। ये ताली ल बने बजाओ हाथ ऊपर, अउ जे ताली ल बजाए तेन भक ले देव। दुखही ह चुप्पे बइठे बर आहे कहे। सब ल भजन करना हे, ददा मन ल झलो। तब कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ल। अइसे अब लइका धरे ते मन तो टांगबे नी करत हे। काबर अइसे टांग दिही तो कल लइका उलन जाही बिचारी। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिस। वहू कही भका भक दे बहिनी, गरमाथे कही। कम से कम ताली ल त बजाओ। त गा, कोन जाने राम प्रभु तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ल कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया गर्भ म प्रवेश करे हे, ये पिनाक तिलछुल कथे माँ, तोर गर्भ म मिट्ठू प्रवेश हो हे, अउ शिव जी के आदेश हे, ओला मारहूं तभे जहूं। अरे टारगा, हमर मुंह म कइसे खुसरही? मिट्ठू खुसरही तेल नी जानबो। अरे खुसरे हे दई, भगवान कसम मैं देखे हूं कहा। उही ला त कुदात मारे बर मैं आए हंव। अउ तोर मुख में प्रवेश करिस हे, अउ गर्भ म प्रवेश कर ले हे। कथे, ओ, कइसे खुसरही? अउ खुसरे होही त निकलबे करही कि। अउ आश्रम रेंगे लग गे गा, आश्रम डहर जाय त पीछू पीछू तुलछुल जाय। अब ते कैलाश नी जास गा, कथे नी जान। अउ जब तक वो मिट्ठू के मर्डर नी करबो, हम जाबे नी करन कि। अब व्यास नारायण बइठे हे, माला जाप करत, अइसने माला। हमरो गुरुजी देहे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी व्यास नारायण आराधना करत हे भगवान के, माला जाप करत हे, उही कर पहुंच गे अरनी। अउ अरनी जाके पांव परिस गा, पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम प्रभु कथे, जइसे निहरिस, पट ले आंखी ल उघार के देखथे त आघू म पिनाक पीछू, कथे हर हर महादेव। ये कइसे हो गे हर हर महादेव? हेलो, हेलो। देखो दादा, लाइट ला बारो। व्यास नारायण महाराज, एनी, ओ पिनाक तिलछुल ला देख के कहे ले के आगमन कइसे होय महाराज? कथे का बतांव महाराज, शंकर जी के आदेश हे अउ मिट्ठू ल मारे बर मैं आए हंव, मिट्ठू हा माता के गर्भ म प्रवेश कर ले। हवो कथे, टार दई, हमन नी जानन, हमर मुंह म मिट्ठू खुसरही त नी जानबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, अरे प्रवेश करे होही त निकलबे करही। आओ, अब भोजन के समय हो गे महाराज, चलो भोजन पालो। कथे, मैं नी खांव। अच्छा, दार भात खवाए ल बइठारबे, ये पिंजरा 10 हजार बार कति ल जाही वो मिट्ठू तेला जानत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो अरनी अउ व्यास नारायण दोनों भोजन पाए लग गे। समय बीतत हे त मिट्ठू प्रवेश करे हे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर समय बीते लग गे, एक महीना समय बीतिस ना, तब मिट्ठू तन ला वो त्याग दिस, अउ का बनत हे? मनुष्य योनि धारण करत हे गर्भ म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, एक महीना, दू महीना, आई, ये कइसे दई? वो तो भगवान के दया हो गे। अरनी माता गर्भवती हो गे, व्यास नारायण प्रसन्न हो गे, हे भगवान, मोरो घर में पुत्र के पदार्पण होही। समय बीते लग गे, अउ गर्भवती रथे, ते माता मन के सहयोग करना, कोई वजन काम करवाए के नहीं हो। तो डोरठी म दिया बरइया नानथे, तोला वंश देथे, त बहू कम से कम सोहिलत करो। त कहाँ पाबे, आजकल तो सास मन तपनी तपत हे, है नी? हाँ, चल, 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 माटी ल कोन फेंकही दई, हम एके झन घिलर जाबो कही। वो बरोबर म भियां म लेगे नी सके, तेल वहाँ तरिया पार में चढ़ाथे। गाँव के मन कथे, "ते कार आए होय बहिनी, तोर अबक तबक समय आ।" काला नी आबो, हमर सास टन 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 करथे ते। कइसे? त गर्भवती हे ते माता मन ल वजन काम मत करवाओ। कइसे? हाँ। अब गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अरनी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता अतेक सुंदर दिखत हे। अउ संयम नियम। हाँ, पहिली गर्भवती रहत हे माता मन नियम से अपन, हाँ, दिनचर्या चलाए, एकर सेती पहिली सियान मन ठोस हे। हाँ, पहिली सास मन, हाँ, कहाँ हे ते बात ल माने बहू मन। एक थारी निकाले रहे, खाबो कहिके। ओकर सास कहे, "जादा मत खा, लइका ह लजा दही, तोर का जाही का।" हे नी, नी खाए गा, धक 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 हो जा। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी का, त पसिया ल पीथो यहाँ का। पहिली पसिया ल पसाए, एक बटकी निकाले, अतका मतका सीथा, अउ कुनकुनहा पसिया ल नून डार के पी दे। त तोर सासू पियत हे, वो केवरी लइका पेट में हे ते सही ही जी, कुनकुनहा पसिया ल। प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग, माड़ी अउ मुड़ी जुड़े रथे अइसे। जे विज्ञान पढ़े ते जानही। जंतु कोशिका, पादप कोशिका, मोस्ट एमपी प्रश्न हे। अउ 20 नंबर फ्री हमर धार, हम बतात। मैं विज्ञान ल पढ़बे नइ करों भइया। कइसे? हमला उसने गुरुजी मिले रहिसे, वो पुस्तक ल बंद करवा दे, विज्ञान क्या है उसके बारे में जानो, उसके बाद पुस्तक खोलना किहिस। कइसे उसने हमन ला गुरुजी मिले रहा, पुस्तक ला बंद करवा दे, पढ़ाए, हे नी? हव, मैं विज्ञान ला नहीं पढ़ों, काबर? वो तो चार पांच ठन गमला बना दे, अमीबा बना दे, जंतु कोशिका पादप, हो गे 50 नंबर, अउ कहाँ? ता इंग्लिश ला झलोक नहीं, पोयम लिख दे, गांधी जी वाला काऊ माऊ के लिख दे। कइसे? एको ठन अउ, 50 नंबर हो गे, अउ कहाँ, कहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सब उसने रहा हे, अउ पहिली का बड़ पढ़ाई गा, पठे से गुरुजी मन जी। हाँ? हाँ, अइसे गोटी लगाए, घुटना टेकाए तेमे, बोर्री ल अइसे झिके, रूल में मारे। हाँ? फटाफट कनपट ल दे, एती मारे तेती गिरते, एती मारे तेती गिरते। हम मार परे तब आज ये इहाँ बइठे हन। कइसे? अब के लइका मन ल कहाँ के मार परथे? एक कनी गुरुजी मार दिही नी तो ओकर ददा चल दे, तेरे के नौकरी करना हे नी रे कहि। हव, आजकल जेला पाबे ते मोदी के पावर में हे, मैं बता देत। हव, नेतागिरी में मर गे आदमी, वो कहीं नहीं जाने ते, एक फोन करहूँ तो सब डिसमिस कर दूंगा। हव, आजकल सब नेतागिरी हे भाई, अउ सबो नेता बन जाबो त किसान कोन रही कथों गा, हे नी? जनता कोन बनही? त आजकल सबके पावर हे। एक कनी कहीं गड़बड़ होय ल धरिस नी, सीधा पावर बताथे हो। फोन लगात रे, हमर गांव सरपंच ले बोल, उहाँ लगाही। हमन ला इसने बोलही यार, वह। या। भाई, दूसरा के भरोसा में जीवन यापन मत करो, हे नी? अपन सक्षम बन न गा, तोला कोनो बोलेच मत, अइसे ते बन जा, हे नी? सक्षम रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ते सक्षम रबे अपन आप में, तब दूसरा तोला काबर कुछ बोले? ते सही रह ना, गलत आदमी बोलही ते दूसरा तोर बर खड़े हो जाए, ते गलत बोलत हस जी, अइसे नहीं करे हे। अउ तिही गलत हस त नेतागिरी बघारबे चलही। त आजकल हमन गुरुजी ल झलोक दबाव डाल देथन, तेरे के नौकरी करना हे, ट्रांसफर करवा दूं, का समझथन? हमन हमर लइका ल मारे नहीं हन, ते मारबे? या। लइका स्कूल में भर्ती होगे तो तोर लइका नहीं होय, वो गुरुजी के लइका हे, ओकर जिम्मेदारी। अब पढ़े ल जात हे, कहीं होगे त सरकार झलोक जिम्मेदारी मास्टर ऊपर देथे ना, खाना ठीक से नहीं दे रहे हो, ये हो गया, वो हो गया, वो गुरुजी ल सजा हो जाही, त तोर लइका होगे हो। भर्ती होगे स्कूल में तो बालक हा मास्टर के होगे, अउ मास्टर ओला ठोंकही, ठठाही नहीं, मारपीट नहीं करही, तो लइका कइसे सुधरही? कइसे? अब कुम्हार घर जात हस हंड़िया ल बनाए बर, अब बड़ बड़ चटवा असन भदा भद देथे ओला, तब सुंदर हंड़िया बनथे। मूर्ति बनही तो माटी ल कतका फेंकथे, हे नी? तब वो दुर्गा के स्वरूप धारण करथे, तब देवी देवता मन हा, हे नी? मूर्ति बनाथे ते कतका मार खाथे, त वो दुनिया में ओकर पूजा होथे। त हमन मइनसे मन मार नी खाबो, त तोर आचरण बनही? नी बने। त आजकल दई ददा मन लइका ल बिगाड़ डारत हे। कइसे? जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा मन बने नइ हन, त लइका काला बने रही? हमन कथन, हमर लइका बने बने, तोरे में ठिकाना नइ हे, काला लइका बने बने। त लइका मन ला संस्कार दो माता मन, हे नी? हव, दई ददा ल देख के लइका सुधरथे, अउ जइसे दई ददा करथे, तइसे लइका ह सीखथे। एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह। तुंहर गांव हवे नी? ग्राम संगठन वाला, जुड़ जा न बहिनी, 2 लाख निकलथे, अउ जुड़ जा, तोर ददा छूटही तहां। तमाशा हो गे। वो जब ले समूह जुड़े नी, हमर ददा मन ला कलंक हो गे। ले न वो चाय बना के, तो मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे ते। ते चाय ल बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जाही हो। त गा, चल न बहिनी, हमर घर बने, मैं नी जांव बहिनी, मैं सचिव बने हंव। हे नी, वहां पिथौरा जात हंव पैसा निकाले बर। वो अनार के आ ल नी जाने, ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे। हमर धार कहार दई हो, इहां निकाल। इहां सब पढ़े हे गा। वो अनार के आ ल नी जाने, ते अइसे मेकअप करथे, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे। ले त बहिनी, पेट्रोल भर देवा, मैं नी जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। अउ ओकर मेकअप ल देखबे नी, केसियर लजा जाही गा। हव। उसने एक झन समूह में जुड़े रहय माता, ओकर नान चल लइका, अउ लइका ला मीटिंग में लेगिस गा, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस, तहन लइका खड़े होगे गा, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" नान चल लइका नी होत हो, पेंट वेंट रहे रे, जानही तब बिचारा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" "हाँ, ले चल बेटा," कहिके लेगिस गा, इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर खड़े होगे। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" एक घाव नी करते तो कहा घेरी बेरी इक्की, इक्की कथा, "चल," कहिके लेगिस गा। फेर लेगिस, फेर आइस, फेर दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर खड़े होगे गा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ तो कहा नान डारे। "चल," कहिके लेगिस, समूह वाली मन घुसिया गे। ये अपन लइका ल का नाने होही, इक्की चिक्की कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे, अउ उसने किहिस त कनौट नी लागिस हो। घर में आइस तहन ओ लइका ल कहे लग गे, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागी टिक्की जहूं कहि जान कब रे?" "त का कहूं मम्मी?" गाना गाहूं कहि कबे किहिस ओ। वो सिखोथे लइका ला, गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जान डारहूं, लइका सीख गे गा। बिहान दिन फेर मीटिंग गिस, हफ्ता पइसा जमा कराथे, वो टूरा कहे लग गे, मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अब ले चल बेटा, कहिके ले गिस, समूह वाली मन कथे, ई का नइ गातिस, हमू मन सुनतेन, वो का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो न का। अब तीजा चल दिन, तीजा। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के लानथव। सब तो तीजा जाथे। अउ छोटे लइका घलोक लेगथे। हे नी, वहू टूरा लेग गे गा। नाना ल देखिस, खुश हो गे लइका ह। नाना जी, कथे, आ भइया, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओथियाथे लइका। रात होइस तहन लइका कहे लगे, नाना, कइसे? मैं तोर संग सुतहूं भई, किहिस गा। ओकर नाना कथे, ले भई सुत जा। ओकर दाई अलग सुत गे, ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटा के उठ गे ददा टूरा, हे नी? ये नाना, ये नाना, कथे डोकरा के नींद पर रहय जी। नाक बाजत हे डोकरा के। हाँ, घटारा रा, भरा, घटा, अपन नाक बाजथे छोकरा मन के, एमन सब गारी देथे। कई झन तो कोचक देथे, अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए के दई एकर घटरा रा फरारा रा मारत रहिबे। कई झन कथे, एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही ओ, मर हट जही ते। कइसे? डोकरा मन के जादा बात हे, काबर ओकर नाक ह घोला जाय रथे। घटारा रा भरार, घटारा रा भरार कही डोकरा मन के, अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करही उंकर, काबर उंकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाज। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे महू त कति ल हवा जाही। छेका नइ जाथे गा, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। डोकरा के नाक बाजत हे, घटारारा भरर, घटारारा भरर के पूरा उठाथे गा। ये नाना, ये नाना कथे, अरे, काय रे? गाना गाबो। आधा रात के गाना गाबे तो कहा, सब झन सुते परे हे, चल सुत कहि चपक के सुता दिस गा। अइसे, वो का जाने, वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। इकी लागही ते सुतही जी, नी सकी टूरा फेर उठ गे। ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे। काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ कहे लइका। बोलो, जोर से इकी लागत रहय बिचारा। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। अइसे किहिस गा, चल सुत कहि चपक के सुता दिस। वो काला सुते, नी सकी टूरा उठ गे गा। फेर हलइस ओला, ये नाना, ये नाना। डोकरा कथे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे। सुतन परन नी दे। रटपटा के उठ गे डोकरा, आँखी मुंदा हे। काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। ईच कर गाबे रे, हव। अब बीच गाबे रे, हव। काबर? हव कहि जोर से नी करा, प्रेशर हे ना एदा। जोर से हव कहि गड़बड़ हो गे। ईच कर गाबे रे, अइसे कहा हे। अब बीच गाबे, ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओ। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होगे कोन? अरनी माता। अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, धक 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 हो जाय गा पहिली के माता मन। गरम पसिया ल पिए, अउ गरम पसिया ल पिए त ओला केवरी लइका ल नी जरही ओ, जरे तेती तेती कूदथे लइका। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दई मन कथे, "अई खेलत हे या, खेलत कहीं प्ले ग्राउंड खेलही।" इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं। ओला जरत हे बिचारा। हाँ? अउ कई झन नी खेले तहू मन गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी, हमर लइका नी खेलत हे। पसिया ल पी, अभी खेलही। ते दवाई च ला नी जानत तब का? कइसे? अउ गर्भवती रथो, ते माता मन संतुलित भोजन करो। हाँ, पहिली के सास मन कहाँ तइसने करे, अब के बहू बेटी ल ते कहि दे एक थारी निकाले खाए बर, ओकर सास ल कहन दे, जादा मत बोजत रख, थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आहेन तुंहर घर का। अउ आधा रात के घर वाला आही नी, तेला हलाकान करही। केरा लानबे, तोर दई के मारे मरत हन दई, हमला खाए ल नी दे कही। हाँ, वो दू दर्जन केरा लानही नी, त कतका जुआन खाही त ओकर फोकला ल नी जानत हे घर भर। अब दू दर्जन केरा ल खाही त लइका बने रही गा? उही साल भर में छट्ठी होथे, तब ले लइका के मुड़ी नी जमे रहे। हमन कई जगह जाथन त देखथन, ए दे बाबा, एकरे छट्ठी, अब मुड़ी ल धरबे बने नी जमे। कतका दिन हो गे वो? साल भर। काबर केरा ल खाए दुखही, लइका गेदगेदहा हो गे। कइसे? त संतुलित भोजन कर, त लइका ठोस रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तो कमार भुंजिया मन के लइका ल देखथों गा। अउ धन ओ महतारी अउ धन ओ लइका। हमर दार हे सब कमार भुंजिया मन। कइसे? गरम पानी वानी काम नइ हे। हाँ, आजकल छेवरिया होही ते मन तो गए। अइसे होथे। ओला धर के रेंगबे, धर के लानबे, गरम पानी पियाबे, हर चीज ठंडा ठंडा ल मत खा बेटी, गरम गरम खा, बने बने, ओ सूजी पानी कस के दे धोई। तब वो पौजी, अउ कमार भुंजिया मन का, कहाँ कहाँ सूजी पानी? कइसे? न गरम पानी नहीं, उत्ते बालक पैदा करही, अउ वो छेवारी उत्ते डबरा म नहाए जाथे। हाँ, उनकर परंपरा हे भाई, उत्ते लइका पैदा होही, अउ उत्ते वो डबरा म नहा के आ जही, अउ लइका सर्दी धरे ना ओकर दई सर्दी धरे। अउ हमर घर के माता पिता मन, हे नी, छेवारी मन ला, ले तो उत्ते छेवरिया रहन दे, अउ तरिया म बोर दे, वो तरिया ल घर नहीं आए, उधर जुड़ा जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब बर हे भाई, मैं देखथों बड़ा कृपा हे भगवान तोरो, हे नी? सब व्यवस्था हे, तेकर बर कई प्रकार के शरीर ल लूज बना दे, अउ कहीं के नहीं, तेकर बर तंदुरुस्त बना दे। उत्ते वो कमार भुंजिया मन घर लइका पैदा ही, अउ महतारी मन जाके नदिया के पानी में नहा के आ जाथे गा। हाँ, लइका ल सर्दी धरे, न कहीं नहीं, घामे घाम लइका ल घुमाथे, उत्ते होए रही तेला। पान टोरइया आगे, उत्ते लइका होए हे तेला, अइसे झोली बना दिही, एदी कोचक दिही, अउ पान टोरथे मंझनिया भर। अब हमर तुंहर घर के लइका मन ल, चल तो एक कनी घाम, हाँ, लू लग गया है, ऐसे हो गया है। वो कमार भुंजिया मन लू लगे ना कहीं लगे बाबा, दिन भर, हाँ, जंगल में घुमाथे, हे नी, प्रकृति के साथ में हे ना ओमा, ए दे। न सूजी के जरूरत हे, न कहीं वहाँ छेवरिया दे के जरूरत हे। काय काय छाली ला कुचर देथे, पिया देथे, एक बटकी हो गे। अब हमन बर छेवरिया दाऊ लानो, लड्डू बनाओ, ओकर दई घर ले लानही, हव, ससरे के ल खाथे, मइके ल खाथे, तब ले के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गाँव डहर तुमन बने हो दाई हो, हमर गाँव डहर कहा, हे नी, तुमन गुर्री गुर्री झन देखो, हमरे डहर ओधाथे यहाँ कहा। ये काय बताथे, हमरो गाँव में कहाथे काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करके सुरता जाथे त बताए लागथे गा। हमरो गाँव में बहिनी उसने एक झन के कही बताथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता अति सुंदरी हे, समय बीते लगे 10 महीना, 11 महीना। या। 10 महीना में आथे का बाल बच्चा? 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा। त 11 महीना होगे ददा, 12 महीना साल भर, 2 साल। गाँव के मन कथे, "ओ, गर्भवती नहीं बहिनी, ओला केछवा आजार होय हे," तइसे लागथे। अइसे पलटही तहन मरही कहाथे गा। अरनी माता कथे, "का दुख ला मोला धरा दे महाराज, 10 महीना पुत्र आ जाथे, ये तो 2 साल होगे, का बीमारी धरा दे, का तो कहा सचर गे हे," कहा। वो तो लइका हे, उहाँ तो भजन चलत हे ददा। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। लइका पेट भीतरी में भगवान के आराधना करत हे। 3 साल, 4 साल, 5 साल, 10 साल। कइसे? 10 साल के गर्भवती एको कनी गा? हाँ, 12 महीना, 10 महीना रथे ते तो रेंगे बुले नइ सके, तब हे नी, 11 साल 11 महीना होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 साल के लइका पेट में रही तो महतारी रेंगे बुले सकही? हाँ, खटिया में पच गे, न खाना न पीना। व्यास नारायण कथे, "अइसने मोर पत्नी छ मर जही।" ये का सचर के बीमारी? कइसे? अउ तिलसुल टरत नइ हे ददा। व्यास नारायण कथे, कारण का हे? आँख मूंद के व्यास नारायण देखिस नी? हाँ, साधु मन त्रिकालदर्शी होथे। आँखी मूंदथे तहाँ सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल, सब। महूँ रिहर्सल करेंव गा, कते कर होही, कसी बहराम टाइप। नी दिखे। भात खा के सुतइया मन ल दिखही वो। ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। करमे नइ हे, कइसे देखे सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण देखिस त अंदर में बालक हे, अब ये तिलछुल टरत नइ हे ना, लइका निकलत नइ हे। 12 साल काबर हो, 11 साल 11 महीना, वो तिलछुल टरत नइ हे। हाँ, न बालक पैदा आत नइ हे। बा, अब ये तिलछुल ला कोन भेजे हे? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 साल 11 महीना गर्भवती अरनी मैया प्राण कोन जनी कहाँ रहिथे। न पानी पिए, न खाना खाए, बस अब मैं नी बाँचों कहिके भगवान के आराधना करत हे, मालिक, ये का दुख ल मोला धरा दे। भगवान ल आराधना करे लग गे। मेरे बाग की कलियां सुन करम गति नाही टले। मेरे बाग की कलियां सुन करम गति नाही टले। मेरे नन्ही गुड़िया सुन करम गति नाही टले। मेरी नन्ही गुड़िया सुन करम गति नाही टले। इस जग में होनी पर किसी का जोर ना चले। मेरे नन्ही गुड़िया सुन करम गति नाही टले। मेरी नन्ही गुड़िया सुन करम गति नाही टले। आँख से आंसू बरसत हे। अरनी माता कहे लगे, मोला का दुख धरा दे महाराज। दुनिया में गर्भवती होथे माता मन, ते 10 महीना में पुत्र पदार्पण हो जाथे। आज 11 साल 11 महीना हो गे, ये का बीमारी धरा दे, है नी? अउ 11 साल के बालक अरनी मैया गर्भ में, वो तिलछुल टरत नइ हे, न बालक पैदा आत नइ हे। व्यास नारायण कथे, इसने मोर पत्नी के प्राण निकल जही। त ये शिव जी तिलछुल हे, अब जब तक शिव जी आर्डर नी दिही, ते टरे नहीं। तब शंकर जी के दरबार चले लगे को व्यास नारायण चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सोनू, पप्पू, संतोषी, समीर, रायपुर रिको मंदिर हसौद से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। कुमारी उषा यदु, घनश्याम यदु, कुमारी मिसिता यदु, 52 केरा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। महेंद्र यदु, गजेंद्र यदु, हाँ, सेजबहार से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्री दौलत राम 52 केरा से, स्वर्गीय श्री हीरालाल यदु, रिको मंदिर हसौद से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। डोमेंद्र पटेल सोनासिली से 100 रुपया, स्वर्गीय हीरालाल यदु रिको से 101 रुपया, महेंद्र यादव झलप से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल कौशिक 20 रुपया द्रव्य दान अर्पण, भूषण कुमार यादव 50 रुपया, भूतपूर्व सरपंच नारायण मांझी कुड़ेरा दादर, हाँ, चाचा चाची मयाराम अउ सुमृत बाई, पूरे परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भूतपूर्व सरपंच नारायण मांझी कुड़ेरा दादर, हमर गांव के। कोन लिखे हे? तो कुड़ेरा दादर लिख दे हे, हमर गांव में भूतपूर्व सरपंच। हाँ, ओकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, चाचा चाची मयाराम सुमृत बाई के पूरे परिवार के ओर से। हाँ, ओकर चाचा चाची मन हरे, ओकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर व्यास नारायण पहुंचे लगे शिव जी के दरबार। हर हर महादेव। कथे, "आव, आव व्यास नारायण, आव।" तब तो व्यास नारायण कथे, "मालिक, का लीला रच दे, मोर पत्नी के प्राण निकल जही। वो तिरछुल हा टरत नहीं हे, न बालक हा पैदा होत नहीं हे मालिक।" अइसे किहिस नी, 11 साल 11 महीना बीत गे। अइसे किहिस तब तो कहे लगे, "अरे ले, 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 बला देथों।" व्यास नारायण के बात ला सुन के शिव जी पिनाक त्रिशूल आवाज लगाए लगे, "अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले आना, तुरा चले आना, तुरत आकर, जय हो। तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना, तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना।" आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर व्यास नारायण के बात ला सुन के शिव जी त्रिशूल ला वापस बला लिस अउ त्रिशूल अइसे खड़े हो गे। शिव जी कथे, "महाराज, काबर बला ले गा?" बिना मर्डर करे नइ आते, घुसिया गे शिव जी। अउ साधु कर गारी खवाबे दोकहा, तोर सन 50 ठन त्रिशूल जही त मारे नइ सके। काबर ओ त अमर कथा सुने हे, अउ अमर हो गे हे ते मरही, त काबर भेजे महाराज मोला त्रिशूल ला? कहे लगे, देख, मिट्ठू तन अमर हो गे, त मिट्ठू तन में दुनिया के उद्धार करे नइ सके हो। एकर सेती हाँ, लीला करे बर, मनुष्य तन धारण करवाए बर तोला भेजे रहेंव रे। ओ अमर हो गे ते जीव मरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मानव तन धारण करके पैदा लिही, तब दुनिया के उद्धार करही। मिट्ठू के बात में कोनो नहीं माने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, अहो भाग महाराज, जे तोर काम में मैं अग्रसर हो गेंव। व्यास नारायण ला कथे, ले जा, है नी? अउ जाबे, पैदा आ जाही। अब ए त्रिशूल तर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल दिस गा, समय बीते लग गे। 11 साल, 11 महीना, पूरा पूरा 12 साल हो गे। वो लइका कहाँ के पैदा आथे? 12 साल के लइका प्रसव होही, पैदा ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण कथे, हे भगवान, अइसने में मोर पत्नी त मर जाही, तब ऑपरेशन करवाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओ दारी डॉक्टर कोन रहिसे? देवलोक के अश्वनी कुमार। ये अश्वनी कुमार मन कोन हे? सूर्य देवता के बेटा हे। हव, अश्वनी अउ कुमार एके लागथे, लेकिन अलग-अलग नाम हे। एक झन के नाम अश्वनी, एक झन के नाम कुमार। सूर्य देवता के तीन पत्नी, तीन झन, तीन झन घरवाली। देवता मन ला घलोक देखो, कइसे? इहाँ एके झन के फेयर लवली मारत हे, हे नहीं? का गा, माता मन सब उसने तो हे, फरमाइश चाहिए। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तोर बर का हे। हर चीज फरमाइश पूरा हो, भले एक पेटी अउ ओकर कन लुगरा हे, लेकिन तिहार बर अउ लेबे, अउ नहीं लेबे त मुंह तुमा सन हो जाथे, अइसे। तुमा सन, हमर गांव में, अब इहाँ कइसे होथे ते हमन का जानत। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा सन, हमर मन के रखिया बरोबर हे, खसर्रा वाला हन हमन। हे नी? एमन ला बने बना दे, चिकना दे, दाई माई से। एमन कहचो नहीं जात, कल चिकना देथों कहे। अउ हमन ला देखत नहीं, डारा खांधा। ते उद्दे रोकवा भीजी बिहनिया कन बर फेर पीकी फूट जाही। ओमे खातू छीते लागे, डीपी डारे लागे। वो अपने अपन भभक जात। वो नऊ ठाकुर मन बिल्डिंग ढाल डारत हे। रोक रोक, हमन खेती वाला अन ते मन मारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ? अउ तुमन ला भगवान बने बना दे, भजन ला करो, अउ नी करहू नी, काली बर पीकी फूटही, हमला झन कह। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे, वो तो सैलून गे हे गा। काबर? कथे, सेविंग करवाए बर। गड़बड़ होही नहीं, हमन कतका कल्लाथे तेला हमन जान। इहाँ हमरे जेवर दे ल नी सकत हन हम। कइसे? हाँ, माता मन ल बने बना दे हे दाई हो, भगवान की कृपा हे, भजन ल करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर तिहार बर लुगरा, कपड़ा, गहना गुट्ठा ज्यादा प्रिय हे माता मन ल। हाँ, कतको कर गहना हे तब ले पति ल वहा, हे नी, बोले बर नी छोड़े। काबर? ओकरे बर तो अर्धांगिनी बने हे। ये पति अउ पत्नी के प्रेम हे भाई, वात्सल्य बात हे। दोनों झन रही त कही, लेबे नहीं। सब झन पहिर रही त लेथों वो हफ्ता कथों। एक घांव पहिर डारे, तीच ला पहिरबो। सब झन देख डारे तेला। कइसे? वो पति अउ पत्नी के बीच के बात हे, उही ला गाना बना हे आजकल। त गा, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते। बजाओ ना वो, तुम्हरे बर कबे ता। तुमन बने बजाहू त ओहू मन समझ जाही, ले ल कहाथे। हे नी, हाथ ऊपर जोरदार। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। ये बात हे, ये पति अउ पत्नी के बीच के बात हे, हे नी? वो कतको गहना गुट्ठा भरे हे, कतको कपड़ा पहिरे हे, तब ले वो बोलही जो हे जी, उही तो नोक झोंक हे पति के प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सिंगार पसंद हे माता मन ला। हाँ, अउ रोज सिंगार करो, मांग भर सिंदूर भर, बांह भर चूरी, कपड़ा भले हल्का हो लेकिन मर्यादा से पहिर, त लक्ष्मी प्रसन्न होथे। अउ पत्नी जेकर घर में प्रसन्न हे, ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। त पति अउ पत्नी में सुमति रहना चाहिए। हाँ, त जइसे हैसियत हे तइसे भाई। हाँ। सब्बो खेत खार ल बेच, मोर बर 1 लाख के गहना ले कबे त फेर वो लक्ष्मी नहीं होय, वो बर्बाद करे बर आहे दुखही, वो सुरूपनखा हे वो। अइसे? तोर हैसियत हे, जतका कमाई हे, आवक आथे त मैं परिवार घलोक चल जाय, अउ तोरो गहना गुट्ठा लेवा जाय, त अइसने स्थिति में लेबे त ठीक हे। हैं? हम बड़े घर के बेटी नहीं, हम मरत रहो, तुंहर घर आए हन। हर बात में कई झन मन अपन दईच घर के बड़ई मार गे। हव, कई झन माता मन के आदत आथे, "हमर माँ, हमर माँ बाप, बोलेरो ले हे ते हमर दई घर।" त तोर दई घर ले हे, तोर बर ले हे दुखही, दूसरा चीज में डींग मारबे। कन्यादान कर दिस माता पिता, त जम्मो जिम्मेदारी पति ऊपर आ गे। अउ पति जइसे राखे तइसने समय बिताव। त हर बात में गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ पति जइसे राखे तइसने समय बिता। त हर बात में कई झन माता मन, "हमर माँ, हमर माँ", ओमे पति का अपमान होथे। अउ नी सके पति ते मन भदा भद देथे अउ जाओ जा। तोला इहाँ मजा नहीं, ये दई घर रहे, तलाक होथे अउ का। हाँ? ये दे 5-6 महीना होगे पेपर में पढ़ेन, नावा नेवनिन के तलाक होगे। एक हफ्ता होरिस कोर्ट मैरिज होरिस गा। एक हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस लिए आए हो? एक हफ्ता हो शादी हुआ है और किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखही।" एक आध हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कते राखही वो बसौना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नहीं रही, गृहस्थी चलही, त सुमति राखो, हे नी? हाँ। व्यास नारायण, अरनी के प्राण बचाए बर ऑपरेशन करना पड़ही। सूर्य देवता के तीन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, संज्ञा के गर्भ से शनि देवता, छाया, छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया। गंगा यमुना कथन ना, यमुना, हाँ, अउ यमराज, इमन सूर्य देवता के बेटा हे। अब बड़वा नाम के स्त्री अउ रिहिसे, तेकर से दो पुत्र होइस, अश्वनी अउ कुमार। वो देवलोक के वैद्य डॉक्टर हे ओमन। वो अश्वनी कुमार मन ल बलाए लगे व्यास नारायण। अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अउ तुरा चले आना। तुरा चले आना। तुरत आकर, जय हो। तुरत आकर काम को बनाना। काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर ऑपरेशन कर जाना। ऑपरेशन कर जाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अश्वनी कुमार प्रकट हो गे, व्यास नारायण ल प्रणाम करिस, प्रणाम प्रभु। कथे खुश रहो। कइसे आगमन हो? देख, हाँ, कहे लगे मोर बाई गर्भवती हे, अब 12 साल हो गे। हाँ, गर्भवती किहिस। अश्वनी कुमार कथे 12 साल हो गे गर्भवती, अइसने तो हमन एको ठन केस नइ देखे हन दादा, 12 साल के गर्भवती। एमे एकर गर्भ म बालक हे, अउ ऑपरेशन करना हे। अइसे किहिस हे, तब अरनी मैया, हाँ, कमंडल ले जल निकालिन, छींच दिन, अरनी मैया बेहोश हो गे, गर्भ ल फाड़ दिन अउ लइका रहय तेला निकाल दिन गा। फेर ऑपरेशन कर दिन, फेर पानी छींचिस, होश में आ गे। अरनी मैया ल कथे, का का खाहूं? कथे, मनमाने कढ़ी खा, कहीं नइ होय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता का ऑपरेशन हे ना, ये। अउ लइका जइसे निकलिस त भजन कराथे, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रणाम करे लगे। हाँ, वो तो सही आत्मज्ञानी हे, अमर कथा सुने हे। अउ गोलहंड म जीव पर के मइनसे बने, नानमुन बात। जइसे वो गर्भ से बाहर निकलिस हे, अरनी अउ व्यास ल प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी, खुश रह बेटा, प्रणाम पिताजी, कथे खुश रह। अउ रेंगे लग गे गा, 12 साल के लइका नार फूल रहय तेला सट ले टांग दिस हे। 12 साल में जनम होय ना, अउ नार फूल ओरमे हे तेला टांग दिस, अउ कहे लगे, पिताजी, मोला आज्ञा दे, मैं भगवान के तपस्या करे बर जाहूं। उद्दे पैदा हे तपस्या करे जाहूं कहा। तब तो अरनी रोए लग गे, बेटा, ते उद्दे जनम होय हस रे, भले 12 साल में पैदा आय त मोर गर्भ से आय, दुनिया जान डारे कि अरनी गर्भ से पुत्र आहे कहिके, तो नामकरण ला होन दे बेटा, तहन भले चल देबे, त कतको बड़ महान पुरुष बन जा, माता पिता का आज्ञा के पालन नइ करबे नी, त ओकर यश दुनिया में नइ फैले, अपयश होथे। हाँ, आशीर्वाद माता पिता के जरूरी हे। तग, अजी प्रातः काल उठ के रघुनाथा रामा सिया रामा। प्रातः काल उठ के रघुनाथा रामा सिया रामा। माता पिता गुरु नावही माथा रामा सिया रामा। मात पिता गुरु नावही माथा रामा सिया रामा। मात पिता गुरु नावही माथा रामा सिया रामा। मात पिता गुरु नावही माथा रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता पिता के आशीर्वाद लेना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खगेश, भूमिका, उत्तम, रीना, सौरभ, सोहन, पूर्णिमा यादव परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काव्या यदु, दीक्षा यदु, पीयूष यदु, कान्हा यदु, रायपुर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, सुशीला ध्रुव की ओर से, हाँ, जौंदा से 20 रुपया द्रव्य दान अर्पण। खुशबू साहू 20 रुपया जौंदा से, फुलेश्वरी 10 रुपया, भगवती 20 रुपया, कोमल साहू 50 रुपया जौंदा से द्रव्य दान अर्पण करे हे। स्वर्गीय गेंदलाल यादव मोहंदी से, स्वर्गीय कांतिबाई यादव मोहंदी से, पुत्री नर्मदा बाई यादव, इकर ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। बलदाऊ यादव, नरोत्तम यादव, देवलाल यादव, साराबोंग से, उड़ीसा से 21 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर व्यास नारायण, हाँ, छट्ठी उत्सव मनाए बर राज राज निमंत्रण दे लग गे संत मन ला, अउ शिव जी कर पहुंचे लग गे नेवता दे बर। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 सब संत महात्मा मन ल नेवता दे के शिव जी कर पहुंच गे। हर हर महादेव। आओ, आओ व्यास नारायण। आगे जी पैदा कथे, कहाँ पैदा महाराज, ऑपरेशन में आइस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उ दिन ले डॉक्टर मन ऑपरेशन जानत, ओकर बबा ल जानथे। अइसे 12 साल के लइका ला ऑपरेशन करके निकालिन हे। वेद पुराण पढ़बे तब तो ज्ञान होही। वैज्ञानिक पढ़थे, बनथे ते मन सब वेद पुराण के अध्ययन करथे। अउ सबले बड़े वैज्ञानिक कोन हे? रामायण के आरती में गाथन हमन। वाल्मीकि कवि ज्ञान विशारद। वाल्मीकि कवि ज्ञान विशारद। शुक सनकादि शेष और सारद। शुक सनकादि शेष अनु सारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। ओ, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। ओ, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर व्यास नारायण कहे लगे, महाराज, पुत्र आ गे, ओकर नामकरण आपे के श्रीमुख से हो जाए, एकरे सेती आए हंव। कथे, ले ठीक हे भाई, आ जाबो छट्ठी दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब संत मन आके ओ पुत्र ल देखत हे, 12 साल के लइका। हाँ, डोकरी मन दार चाउर धर के पहुंची। हाँ, यार नी माता, ए लइका ल दे निया पाबो कथा, जान पा दार, 12 साल के बइठे हे तेला। कइसे? ओ गेदा लइका होही तो 12 साल के लइका ए, नचाबो न कहत रहे, कहाँ के नचाए हो, तो तोला नचा दिही डोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई हरे या कथे, हव, का बतावं बहिनी, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। ऑपरेशन में होय हन या, हम कइसे होय तेला हम जान। देख, भगवान की लीला देखो, 12 साल के लइका, हे नी, ऑपरेशन के द्वारा बाहर आहे। हाँ, उही दिन ले ऑपरेशन खुले हे सब। वाल्मीकि विज्ञान विशारद, ये वैज्ञानिक होथे ते मन वेद पुराण के अध्ययन करथे, तब वैज्ञानिक बनथे। बिना, हाँ, भगवान के कृपा के थोरे बन जही, ओकर दिमाग ले एक्स्ट्रा पावर देथे भगवान, हे नी, तब तो सब निर्माण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती, संत पवन दीवान जी कहाय, हमन ला भगवान बनाथे भइया, भगवान ला हमन बना देथन कहाय। अउ सही बात हे भाई, आज जगह जगह गणेश बइठत हे नी, जगह जगह दुर्गा बइठत हे नी, जगह जगह शिव जी बइठत हे नी, कइसे? भगवान हमन ल बनाथे, हमन भगवान ल बना देथन। संत महात्मा मन कथे तेकर बानी नी कटे। अउ नी पतियाबे त काली एक काम करबे, हे नी, कोनो दुपट्टा में एक ठन पथरा लेके जा, कहाँचो के पथरा होय, चाहे मसान गड्ढा के होय, चाहे गोबरंढा के होय, वो पथरा लेके जा, अउ 1 रुपया गुलाल ल ओकर बुक दे, वो अवइया जवइया मन पाँव परही, "बाबा देवता हे," कहे। कहीं देवता होय, श्रद्धा जाग गे ना। हाँ, त मइनसे ला भगवान बनाथे, भगवान ला हमन बना देथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात मानबे त देवता, नहीं मानबे त पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर व्यास नारायण सब संत महात्मा मन बइठे, ओतकी जुवार शिव जी अउ पार्वती पहुंचे लग गे गा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 शिव जी अउ पार्वती पहुंच गे, सब संत मन खड़े हो गे, हर हर महादेव। आव, आव भोलेनाथ। व्यास नारायण दौड़े लग गे, सुंदर चरणामृत दीस पानी, हाँ, पीन, प्रणाम करीन। हाँ। लइका उठ गे गा, ओ तो आत्मज्ञानी हे, अमर कथा होय हे। कइसे? भगवान के कथा सुन के घोलहा अंडा म जीव परे हे, नानमुन बात हे। अब मिट्ठू बनिस ते बनिस, मइनसे बना दिस भगवान ह। हाँ? आके शिव जी ल प्रणाम करिस। अउ पाँव परिस त शिव जी कथे, हाँ, जा बेटा, हे नी, आशीर्वाद हे। अउ पार्वती ल पाँव परिस, अउ पार्वती ल पाँव परिस त पार्वती कहे लगी, जा रे, दुनिया ल सुख देबे, दुनिया ल सुख देबे। हाँ, एती व्यास नारायण कहत, इही मोर लइका हे महाराज, अउ एकर नामकरण कर दे। पार्वती का कहत हे, दुनिया ल सुख देबे, अउ व्यास नारायण शिव जी ल का कहत हे, एकर नामकरण धर दे। शिव जी कथे, राम कथा बोले हंव, कइसे? अउ शुक के अंडा से एकर उत्पत्ति होय, शुक मतलब मिट्ठू। हे नी? शुक मतलब मिट्ठू, ओला शुक कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पार्वती आशीर्वाद देथे का, जा दुनिया ल सुख देबे, शुक के घोलहा अंडा में एकर जीव पर गे, राम कथा से, हे नी? अउ मिट्ठू बन के मनुष्य तन धारण करिस, हाँ। अउ पार्वती कहत दुनिया ल सुख देबे कहे, त अउ एकर नाम अलग का धरूं ददा? ए व्यास नारायण, कइसे? एकर नाम जी सुखदेव होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सुखदेव होही। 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 कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं, टल्ला फोकट गंवा डारे रे। ते फोकटू जनम गंवा डारे ना। ते ह फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण ल कहे लगे, तोर पुत्र के नाम अरनी और व्यास नारायण, ये लइका के नाम सुखदेव होही, सुखदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देव सिंह सोना की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भक्त कुमार, गंगाबाई, धनंजय यादव 200 रुपये द्रव्य दान, विजय यादव, केसर यादव, पूरन यादव, गौरी यादव की ओर से 100 रुपया, तनिषा यादव, चेतन यादव, पुष्पराज यादव की ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। टिकेश्वर ध्रुव, कलाबाई ध्रुव, लखन ध्रुव, नेहा ध्रुव की ओर से 50 रुपया, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ए लइका के नाम सुखदेव होही। हाँ, दुनिया म अमर हे, अउ उही कथा के संचारण करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जतका भागवत कथा, रामायण कथा, कीर्तन, भागवत, यज्ञ हवन होथे, त ओमे व्यास नारायण के जगह म कोन बइठे? सुखदेव। अउ उही अमर हे, अउ आज भी उही कथा बोलत हे दाई ददा हो। हैं? हमर कुड़ेरा दादर वाला म पावर नहीं। कथा कोन बोलथे? व्यास गद्दी। अउ व्यास गद्दी म सुखदेव महाराज अमर कथा घोलहंड म जीव पर गे। 12 साल म ओकर पदार्पण होइस। कइसे? अउ 12 साल के बाद आज भी अजर अमर हे अउ उही कथा ल संचालित करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ल आप मन के बीच में रखे रहे यादव परिवार में कि आप मन यादव परिवार में कि वो बालक ह घलोक भगवत कथा के अनुसरी हो, है नी? भगवत कथा कृपा प्राप्त हो, अउ भाग्यशाली हे जेकर छट्ठी में कथा का आयोजन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, हमर यादव परिवार से निवेदन, आरती, ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आ जाओ यादव परिवार के मन, आरती जला लो, आरती के बाद फिर सोहर, अउ बालक ल ले आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो आरती जलात ले ताली बजा के भजन, जोरदार, मन आनंद हो जाए। सब ला ताली बजा के भजन करना है। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े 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 हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डुलावत भरत भाई। चंवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। सुंदर हमर यादव परिवार में आज छट्ठी पावन पर्व में भगवत कथा का आयोजन रखे रहिन हे, तो समस्त यादव परिवार ले धन्यवाद और समस्त श्रोता समाज ले घलो, जेमन आज देर रात तक कथा श्रवण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।